ሰላም Sindh, سلام Sindh, سلام Sindh, سلام Sindh, سلام Sindh, سلام Sindh. السلام عليڪم and G good morning good morning منهنجي تمام ويورز کي ڪيئن آهيو خيريت سان آهيو خوش آهيو طبيعتيون ٺيڪ آهن زندگيون ٺيڪ آهن موسم ڏاڍو زبردست آهي اڄ ٻاهر اڄ ايڪچولي جڏهن مان اچان پئي صبح صبح جو ۽ جڏهن مان ٻاهر نڪتم ته ائين لڳي رهيو هو ته ڇانو ئي ڇانو آهي هر جڳهه تي اڇا روز ڇو ته ظاهر آهي اسان جيڏي مهل نڪرندا آهيون گهرن کان جڏهن ٻاهر نڪرندا آهيون ته صبح جو پهر هوندو آهي صبح جو پهر هونء ئي انسان ايڪسپيڪٽ ڪندو آهي ته ٿڌو ٿڌو هوندو پيارو پيارو هوندو ۽ ان ئي پهر ۾ وري جڏهن توهان کي تمام جيڪي اس جا جيڪي اثرات آهن اهي نظر نه اچن ۽ پياري پياري ڇانو نظر اچي ته موڊ پنهنجو پاڻ ئي فريش ٿي ويندو آهي. سو اڄوڪو ڏينهن به ائين ئي اسٽارٽ ٿيو آهي. اڄ صبح جيئن ئي مان نڪتي آهيان خوبصورت موسم کي ڏٺو آهي. موڊ به خوبصورت ٿي ويو آهي. ڳالهيون به انشاء الله خوبصورت ڪنداسين. اڇا موڊ ان موسم کي ڏسي ته ٿيندو ئي ٿيندو آهي وري وري هتي ايترا سارا گل اسان وٽ اسان جي سيٽ تي آهن انهن کي ڏسي به پنهنجو پاڻ موڊ سيٽ ٿي ويندو آهي. اڇا ان سان گڏو گڏ اڄ هڪ ٻي شيء به جيڪا پروگرام جي شروعات ۾ ئي مان شامل ڪرڻ چاهيان ٿي. هڪ اها خبر آهي جيڪا وڌڻ جي آهي هڪ اها خبر آهي جيڪا گهٽجڻ جي آهي. اڪثر ملڪ جي اسان جي جيڪا ڪرنسي آهي ان جو ريٽ ته هيٺ مٿي ٿيندو رهندو ئي آهي پر ان سان گڏو گڏ کوڙ سارا اهڙا شيون ۽ کوڙ ساريون اهڙيون شيون آهن جيڪي به هيٺ مٿي ٿيندي رهيون آهن. هڪ شيء گولڊ جون پرائزز اهي اسان اڪثر اسان ڏٺيون آهن ريسنٽ ڪجهه ٽائيم ۾ ته ڪيڏي مهل چڙهي وينديون آهن ڪيڏي مهل لهي وينديون آهن ڪيڏي لهنديون ٿورو مشڪل سان ئي آهن پر پر ڪٿي نه ڪٿي ڪجهه اهو جيڪو بيلنس آهي اهو شفٽ ٿيندو ئي رهندو آهي ان سان گڏو گڏ هڪ ٻي شيء اسان جي جيڪي بجلي جون پرائزز آهن اهي به اگين ڪڏهن انهن کي ترس ايندو آهي ته اهي گهٽ ڪري ڇڏندا آهن ۽ ڪڏهن وري الاهي گهڻو به ايڪسٽرا توهان کي اهو پي جيڪو آهي ڊفرنٽ ڊفرنٽ صورت ۾ ڊفرنٽ ٽيڪسز لاهڻ جي صورت ۾ ڊفرنٽ طريقن جي صورت ۾ توهان کي ايڪسٽرا پي ڪرڻو پوندو آهي سو جي سٺي ڳالهه سڀني کان پهرين اها شامل ڪيون ٿا اپريل مئي ۽ جون اهي ٽي مهينا اهي آهن جنهن ۾ توهان جو پر يونٽ 1.75 روپيز جيڪي آهن اهي يونٽ ۾ گهٽ توهان پي ڪندو. اپريل جو هينئر تائين اسان کي خبر ڪونهي ڳالهيون ڪجهه هليون پي پر هاڻي اسان کي خبر پئجي وئي آهي ته اپريل جا جڏهن به ماڻهن وٽ بل ايندا ان ۾ ان يونٽ جي جيڪا ڪمي آهي اها ضرور ايندي سو ظاهر آهي بل جيڪي آهن اهي گهٽ ايندا نه صرف اهي ماڻهو جيڪي گهرن ۾ رهن پيا بلڪه اهي ماڻهو جيڪي ننڍا ننڍا بزنس به ڪن پيا انهن جي لاء به فائديمند آهي. گڏوگڏ گولڊ سان ڇا ٿيو آهي؟ مطلب هونء اسان سمجهندا هئاسين ته ڪو هزار رپيو وڌي ويو آهي، ڪو 500 رپيا وڌي ويو آهي، ڪو 1500 رپيا وڌي ويو آهي but this time more than 7000 gold هڪدم سان شوٽ ڪيو آهي. هڪ وڏو امائونٽ آهي ۽ اڄ هاڻ ته مونکي لڳي ٿو پاڪستان ۾ جيڪو گولڊ جو ڪاروبار آهي نه اهو به اسٽرانگ ٿيندو پيو وڃي. ماڻهو گولڊ خريدي رکن ٿا ۽ جڏهن ئي ان جون پرائسز وڌن ٿيون فورن ئي ان کي سيل ڪري سگهن ٿا. سو سيل وارن جي لاء خوشخبري آهي هڪ دم سان جيڪا پرائز آهي اها گولڊ جي شوٽ ڪئي آهي گڏو گڏ اڄ اليونٿ اپريل آهي اهو ڏينهن مهيني جو هڪڙي حصي جو مهيني جا ٽي جيڪي حصا هوندا آهن ان جو ٻئي حصي جو پهريون ڏينهن آهي اليونٿ اپريل توهان ۽ مان بخوبي سڃاڻون ٿا ته ورلڊ بريدنگ ڊي آهي اسان جيڪا ساهه کڻي رهيا آهيون جيڪو هر انسان جڏهن دنيا ۾ اچي ٿو ٽل the time ان جي موت واقع ٿي ٿي تيستائين اهو هر سيڪنڊ جيڪو آهي ۽ سيڪنڊ ۾ ڪڏهن ڪڏهن الاهي دفعا به جڏهن توهان جي بريٿ وڌي ويندي آهي توهان بريٿ ڪيو ٿا اڄ ان جو ڏينهن آهي اڇا صرف ڏينهن جو صرف چوڻ يا ڏينهن جي باري ۾ ڳالهائڻ هي ڪافي ناهي هي ورلڊ بريدنگ ڊي ڇو رکيو ويو آهي ڇا جي لاء رکي ويو آهي ريزن ڇا آهي ڇو اسان کي ياد ڪرايو ويو آهي ته انسان ساهه به کڻي ٿو انسان جو ساهه به امپورٽنٽ آهي اسان پنهنجي بريدنگ کي اسان پنهنجي بريدنگ کي ڏاڍو هر هر شيون هر شين وانگر اسان پنهنجي بريدنگ کي به ڏاڍو فار گرانٽيڊ وٺي ڇڏيو آهي اسان اهي تمام عمل زندگي ۾ ڪيون ٿا جنهن سان اسان جي جيڪا بريٿ جيڪو هڪ نيچرل اسان جي بريٿ اسان کي ملي ٿي بائي برٿ اها ڊسٽرب ٿئي ٿي سو اڄ ان جو ڏينهن آهي اڄ انهن شين تي ڳالهائڻ جو ڏينهن آهي اڄ گهرن ۾ يا هاڻي ته هاڻي ته اهو ٽائيم آهي نه ته اسان گلوبلي هر شي سان ڪنيڪٽيڊ آهيون اسان سوشلي ايترا اسٽرانگ آهيون اسان وٽ هر اها فيسلٽي آهي جيڪا اسان کي ڪيڏي مهل به ڪنهن به شيء جي ناليج جي لاء ڪافي آهي سو گهرن ۾ ان شيء جي ڊسڪس ضرور ڪيو ڪي اهڙيون جيڪي ٿيرپيز آهن اهي سکو ڪي اهڙا اسٽيپس آهن جيڪي يوگا جا هجن يا ميڊيٽيشن جا هجن اهي ضرور گهرن ۾ پاڻ به ڪيو ۽ پنهنجي ٻارن سان پنهنجي ٻارن کي به ڪرايو تاڪي انهن جي بريدنگ به انهن کي به هن جيڪي بريٿ آهي جيڪا بريٿ آهي اسان جي ان جو احساس ٿئي انهن کي ۽ گڏو گڏ نه صرف ان جو احساس ٿئي بلڪه. ان کي بهتر کان بهتر بڻائڻ جي لاء جيڪي اقدامات هجن اهي به گهرن ۾ اسان ڪري سگهون. ان سان گڏوگڏ اڄ هڪ ٻي نيوز، اڄ کوڙ ساريون نيوز آهن، هڪ ٻي اسان وٽ نيوز آهي، اها نيوز ڪجهه ان طريقي سان آهي ته اهي تمام ماڻهو، اهي تمام ماڻهو جيڪي ڪرڪيٽ سان محبت ڪن ٿا انهن جي لاء هڪ دفعو ٻيهر پي ايس ايل اسٽارٽ ٿي ويو آهي. ڪافي عرصي کان ان جون تياريون ٿي رهيون، ڪافي عرصي کان کوڙ ڪجهه ٿي رهيو، but finally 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 today is the day جنهن ۾ فرسٽ ميچ ٿيڻ وارو آهي. پنڊي جي اسٽيڊيم ۾ اهو ميچ ٿيڻ وارو آهي. اسلام آباد چيمپيئنس ۽ لاهور قلندرز پاڻ ۾ هڪ ٻئي ۾ ٽڪرائيندا. اڇا ڪجهه نيوز اهڙيون به اچن پيون ته في الحال تائين جڏهن کان پي ايس ايل اسٽارٽ ٿيو آهي اسان کي 6 ٽيمز نظر آيون، I guess پنجن کان اسٽارٽ ٿيو ۽ پوء 6 ٽيمز اسان کي نظر آيون، بٽ هاڻي ڪجهه نيوز اهي به اچن پيون ته اڳيون سال جڏهن ايندو، ايندڙ سال ٿي سگهي ٿو ته جيڪي ٽيمس آهن اهي وڌايون وڃن because I guess اسان وٽ سنڌ ۾ صرف ڪراچي کان اسان وٽ ٽيم آهي ته ٿي سگهي ٿو ته سنڌ مان ئي ڪو اهڙو شهر هجي جنهن جي ڪا ٽيم ٺهي because Sindh مان کوڙ سارو ٽيلنٽ آهي جيڪو وڃي رهيو آهي سو اها هڪ سٺي شي آهي. ڪجهه ميچز انشاء الله ڪراچي جي اسٽيڊيم ۾ به ٿيندا، رستا بند ٿيندا، کوڙ ساريون شيون ٿينديون بٽ ٿيندا ضرور. بٽ اها هڪ سٺي ڳالهه آهي ته ڪا به اهڙي شي جيڪا جيڪا اسپورٽس جي رليٽيڊ شي آهي اها نه صرف توهان کي هيلدي رکي ٿي، ان سان محبت ڪرڻ توهان کي نه صرف هيلدي رکي ٿي بلڪه ان سان گڏو گڏ تمام اهي شيون جيڪي اسان جون ڊفرنٽ جيڪي ايڪٽيوٽيز آهن جيڪي جن جي طرف اسان کي نه وڃڻ کپي اهي ايڪٽيوٽيز کان به اسان بچي وڃون ٿا because هڪ ميچ اسان ڏسڻ جي لاء اهو ڪجهه ڪلاڪن جو ميچ هوندو آهي پر ان جي تياري ۾ کوڙ ساري محنت به لڳندي آهي، ان جي تياري ۾ کوڙ سارو وقت به لڳندو آهي ۽ اهو وقت جيڪو اسان جي يوٿ جيڪا آهي اها فضول فضول وقت پنهنجو جيڪو آهي اهو ضايع ڪري رهي هوندي آهي ته هنن ميچز سان هنن ميچز سان محبت ڪرڻ سان هنن ميچز جو شوق رکڻ وارن سان اها به هڪ سٺي ايڪٽيوٽي آهي جيڪا ٿيڻ واري آهي. سو تمام اهي ماڻهو جيڪي اسان جا اسان کي هينئر ڏسي رهيا آهن انهن سڀني کي مان گذارش ڪندم ته ميچز اسان جي جيڪا تمام جيڪا نه صرف گورنمينٽ بلڪه پرائيويٽ سيڪٽرز ڪوشش ڪري رهيا آهن توهان سڀني کي اها انٽرٽينمينٽ ڏيڻ جي جيڪا نه صرف توهان کي توهان کي اها انٽرٽينمينٽ ڏي بلڪه ان سان گڏو گڏ توهان جي because ظاهر آهي هڪ انٽرٽينمينٽ جيڪو آهي هوندو آهي اهو هڪ ذريعو هوندو آهي توهان جي موڊ کي به ڊفرنٽ ڪرڻ جو ڊپريسنگ جيڪا هڪ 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 فيل آهي ان مان اسان سڀني کي ڪڍڻ جو هڪ هڪ موقعو هوندو آهي. سو اسان جي گورنمينٽ به ان تي ڪوشش ڪري رهي آهي، پرائيويٽ سيڪٽرز به ڪوشش ڪري رهي آهي. اسان کي ڇا ڪرڻو آهي؟ اسان کي صرف ۽ صرف ان ۾ انوالومينٽ ڏيڻي آهي، اسان کي وڃڻو آهي، ميچز ڏسڻا آهن، ميچز کي پسند ڪرڻو آهي. شوبي ڀائي اسان سان گڏ آهن. السلام عليڪم شوبي ڀائي، ڇا حال آهي؟ ٺيڪ آهيو؟ شڪر الحمدلله اور کرکٹ کی باتیں بچپنا یاد آ جاتا ہے۔ ہاں جی بالکل جسے کہتے ہیں ٹین ایج میں میں نے انڈر 17 تک کھیلا کرکٹ بڑا کھیلا تھا زبردست۔ میں راشد لطیف اکیڈمی سے کھیلتا تھا تو اس کے بعد پھر ظاہر ہے اب تو صرف کیوں چھوڑا؟ یہ تو بڑی اچھی ایکٹیویٹی تھی۔ یہ جب آپ کے اوپر وہی والی بات ہے جب آپ ایک پریکٹیکل لائف میں آ جاتے ہیں تو بہت ساری چیزیں آپ کے ساتھ چھوٹ جاتی ہیں یہ ہے۔ تو اسی لیے کرکٹ پسند ابھی بھی بہت ہے، بہت بے انتہا جسے کہتے ہیں جنون کی حد تک شوق ہے۔ ہم جیتے یا ہارے ہم کو تم سے پیار ہے، ہم کو تم سے پیار ہے، بالکل۔ اچھا اس بار تو چلے لیکن پھر بھی وہ جب کراچی کنگز کی بات آتی ہے نا تو دل پہ بات لگ ہی جاتی ہے۔ آپ کچھ بھی کریں، کہنے کو کوئی بھی جیتے پاکستان جیت رہا ہوگا، لیکن ایک ایموشنل جو اٹیچمنٹ ہے نا وہ بھائی ہم کراچی والوں کے لیے کراچی کنگز کے ساتھ ہے ہی ہے۔ ہوم ٹاؤن میں تو ہوتی ہے، لیکن کیونکہ یہ تو پی ایس ایل ہے اور اس میں سارے ہمارے اپنے ہی ہیں۔ بالکل بالکل۔ تو گیم دیکھنے کا مزہ آتا ہے۔ ہاں تو گیم دیکھنے کا مزہ آتا ہے۔ کراچی کا بھی انشاءاللہ I guess Multan کے ساتھ پہلا ہونے والا ہے میچ جو ہونے والا ہے، اور ایگزیکٹلی مجھے ڈیٹ یاد نہیں ہے، انشاءاللہ اس پہ بھی پنهنجي پروگرام ۾ انشاءاللہ تبصرو هلندو رهندو جيستائين هي 10th season P S L جو هلندو رهندو تيستائين ان تي انشاءاللہ تبصرو به هلندو رهندو۔ کیا شامل کر رہے ہیں ہم شوبی بھائی آج؟ جمعے کا مبارک دن ہے اور سب سے پہلے سب کو جمعہ مبارک ہو، آپ کو بھی مبارک ہو۔ آپ کو بھی مبارک، ہمارے دیکھنے والوں کو بھی مبارک۔ کہتے ہیں کہ اس دن کی بڑی فضیلتیں ہیں، آپ کو پتہ ہے نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی اقوال میں بھی سنت میں بھی ہے کہ جمعے کے دن آپ نئے کپڑے پہنیں، تیار ہوں، باقاعدہ عید سے زیادہ فوقیت دی ہے۔ تو ایک نعتیہ کلام بڑا مشہور غلام فرید صابری کے بعد مرحوم امجد صابری صاحب نے اسے پرفارم کیا تھا، تو میں کوشش کرتا ہوں، بڑا اچھا بسم اللہ کیجئے، بسم اللہ کیجئے۔ اللہ رسول کا ہے جنت رسول کی۔ जाएगी कैसे दोज़ख में उम्मत रसूल की। के भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दो झोली मेरी या मोहम्मद, भर दो झोली, भर दो झोली हम सबकी, भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं जाऊंगा खाली। भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। अपने प्यारों का सदका अता हो, अपने प्यारों का सदका अता हो, जिसने सजदे में गर्दन कटा ली। आशिके मुस्तफा की अज़ा में अल्लाह अल्लाह कितना असर था, सच्चा ये वाकया है, सच्चा ये वाकया है अज़ाने बिलाल का। एक दिन हजूर पाक से लोगों ने ये कहा, या मुस्तफ़ा अज़ान गलत देते हैं बिलाल, कहिए हजूर आपका इसमें है क्या ख्याल। फरमाया मुस्तफ़ा ने अगर बात सच है ये, वक्त सहर की आज अज़ां और कोई दे। हजरत बिलाल ने जो अज़ान सहर ना दी, हजरत बिलाल ने जो कुदरत खुदा की देखिए मतलब सहर न थी, कुदरत खुदा की देखिए मतलब सहर न थी। आशिके मुस्तफ़ा की अज़ान अल्लाह अल्लाह कितना असर था, अर्श वाले भी सुनते थे जिसको, अर्श वाले भी सुनते थे जिसको, क्या अज़ान थी अज़ाने बिलाली। बिलाली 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 बिलाली, अर्श वाले भी सुनते थे जिसको, क्या अज़ान थी अज़ाने बिलाली। काश पुरनम दयारे नबी जीते जी हो बुलावा किसी दम। ये दुआ है मेरी हम सबके लिए जो ज़ियारत करके आए हैं उनको अल्लाह पाक फिर नसीब करे, और जो मेरे जैसे नहीं गए हैं मेरी दुआ और हम सब की दुआ मौला बंदर पाक कबूल करना। काश पुरनम दयारे नबी जीते जी हो बुलावा किसी दम, हाल दिल हाल गम, हाल दिल हाल गम, हाल दिल हाल दिल हाल दिल हाल दिल हाल दिल हाल दिल में हाल गम में, हाल दिल हाल दिल हाल दिल में सुनाऊंगा उनको, थाम के उनके रोजे की जाली। भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली। भर दो झोली मेरी या मोहम्मद। लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भर दो झोली मेरी या मोहम्मद। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। क्या ही बात है, क्या ही बात है, क्या ही बात है। शोभी भाई, माहौल ही तब्दील कर दिया। कहाँ गई दुनियावी बातें, कहीं और ही पहुँच गए थे हम। खैर जी, शदीद ज़रूरत आहे, शिद्दत सां ज़रूरत आहे हिन वक़्तु ब्रेक जी। वक़्तु आहे ब्रेक जो, तव्हां सां मुलाक़ात कयूं था सलाम सिंध में नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। Welcome back. अच्छा जी, प्रोग्राम जे हिन हिसे में असांखे जॉइन कया असांजे प्यारे प्यारे महिमाननि। महिमान जे तारुफ़ जी तरफ़ वञूं था। हिन तरफ़ सभिनी खां पहिरीं असां गॾु, सभिनी खां पहिरीं मां हिन तरफ़ वञणु चाहियां थी, because कुझु माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि, चवंदा आहिनि त कुझु माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जॾहिं उहे पिंडाल में क़दम रखंदा आहिनि त हिकु पॉज़िटिविटी हूंदी आहे, उहा फैलिजी वेंदी आहे। कुझु माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जेके पिंडाल में ईंदा आहिनि, चवंदा आहिनि ओहो कहिड़ो माण्हू अची वियो। कुझु माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जंहिंखे ॾिसी ख़बर न आहे छो मुस्कुराहट ईंदी आहे चेहरे ते। जनाब पाण अहिड़ी पर्सनैलिटी आहे, काफ़ी अरसे खां हिननि खे मां जॾहिं बि ॾिसंदी आहियां त ख़बर न आहे छो हिकु अजीब सी हिकु ख़ुशी हूंदी आहे जेका हिननि खे ॾिसी थींदी आहे। ॾाढा ज़बरदस्त सिंगर आहिनि, जंहिं बि स्टेज ते बीहंदा आहिनि माशाल्लाह चवंदा आहिनि त बिल्कुलु ज़बरदस्त तरीक़े सां ऐं खुली परफॉर्म कंदा आहिनि। भंगड़ा सिंगर माशाल्लाह सां हिननि खे माण्हू चवंदा आहिनि। असां गॾु सुहेल दानिश साहिब आहिनि जेके तशरीफ़ फरमा आहिनि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। क्या हाल है जी, अल्लाह का कैसे हैं शुक्र। आप? मैं बिल्कुल ठीक ठाक हूँ, आप तबीयत कीअं सुनाएं? आहे, ज़िंदगी कीअं आहे? ज़बरदस्त, अल्लाह का बहुत करम है। Thank you very much आपका, सिंध टीवी का, कि आपने मुझे आज अपने प्रोग्राम में बुलाया। बहुत शुक्रिया आपका कि आप आ गए, वरना आ ही जाते। नहीं, मैं आ ही जाता हूँ। आ ही जाते। बहुत शुक्रिया कि आप अभी आ गए, वरना आप आ ही जाते, आपने कहीं नहीं जाना था। अच्छा जी, हिन तरफ़ असां गॾु ॿिया कुझु महिमान आहिनि जंहिंजी तरफ़ मां वञणु चाहियां थी। हिकु ॿी पर्सनैलिटी असां गॾु तशरीफ़ फरमा आहे। पाण ॾाढो ख़ूबसूरत हिकु अमल जेको आहे उहो करे रहियूं आहिनि। हिकु सोशल वर्कर आहिनि, सोशल सर्विसिस डिफरेंट जॻहियुनि ते डिफरेंट तरीक़नि सां ॾेई रहियूं आहिनि। स्पेशली जेके एबल्ड ॿार हूंदा आहिनि उन्हनि जे लाइ पाण अक्सर कमु कंदियूं रहंदियूं आहिनि। असां गॾु मुहतरमा तस्नीम ज़हरा साहिब आहिनि जेके असां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम कीअं आहियो, अस्सलाम। ख़ैरियत सां आहियो, ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह, तबीयत ठीक आहे? बिल्कुल ठीक ठाक। ज़िंदगी कीअं आहे तस्नीम साहिबा? फर्स्ट क्लास, खूबसूरत। माशाल्लाह। अल्हम्दुलिल्लाह। माशाल्लाह। आपने तो कलर भी इतना ब्राइट ब्राइट मजे का पहना है, वैसे ही खूबसूरत हो गया ना। एक्चुअली जब आप सुबह अपनी शुरुआत एक अच्छे और खुशगवार उससे करते हो, हर चीज़ पसे पुश्त रख के, तो वो आपकी ना पॉजिटिव वाइब्स हर तरफ से आके फिर पूरा दिन रात के सोने तक आप फुल एनर्जेटिक ऐसे और ही है। एक्साइटेड और खुश रहते हो। ऐसे अगर ही है। आप वो बहुत सुस्त काहली में और सुबह सुबह ब्लैक कलर पहन लो या थोड़ा मतलब बहुत सुस्त वाला करो ना, मेरा अपना ये पर्सनल थिंकिंग पर्सनल, तो वो आपका थोड़ा सुस्त, अदरवाइज ये आपको मोटिवेट करता है। मोटिवेट कर, बिल्कुल। कलर्स, एक्चुअली कलर्स की एक बहुत एक डीप जुबान है, मीनिंग है, बिल्कुल। लैंग्वेज है। बिल्कुल। इंशाल्लाह उस पर भी हम शो करेंगे। कलर्स पे शो करना चाहिए, कलर्स की अवेयरनेस लोगों को एक्चुअली देनी चाहिए। असां अगरि हिकु ॿी पर्सनैलिटी तशरीफ़ फरमा आहे, पाण हिकु एजुकेशनिस्ट बि आहिनि ऐं हिकु स्कूल जी प्रिंसिपल बि आहिनि। असां गॾु शाहिदा तौफ़ीक़ साहिब आहिनि जेके असां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि। छा हाल आहे, ख़ैरियत सां आहियो, ख़ुशि आहियो, तबीयत ठीक आहे? शुक्र आहे मालिक जा। ज़िंदगी कीअं आहे शाहिदा साहिबा? तमामु ब्यूटीफुल आहे। माशाल्लाह, माशाल्लाह। माशाल्लाह सां सभ खां पहिरियों थैंकफुल जावेद भाई जी त मां अॼु असल जंहिं नालो ग़लति लिखी ॾिनो। असल में उहो वीचारो कल्ह चवे पियो त तव्हां सॼी जेको आहे बायोडेटा मोकिलियो, पर मुंहिंजे स्कूल में सेंटर लॻल हुयो, अॼु बि पेपर हलनि पिया, पर मां पंहिंजो क़ीमती टाइम कढी स्पेशल जावेद भाई लाइ आई आहियां। Thank ऐं मुंहिंजी आवाज़ में बि काफ़ी चेंजिंग नज़र आई। Thank you so much. ऐं वाकई में इहा हिकु ॾाढी हिकु मोहबत जी हिकु हिकु एक्सचेंज आहे ॿिन्ही जावेद भाई जो प्यार आहे, मोहबत आहे। हा, त इहा असां हुनखे तव्हांजी न बि नथा करे मोहबत सघूं। आहे। इहा तव्हांजी बि मोहबत आहे त एॾो बिज़ी स्केड्यूल मां, पेपर्स वारे टाइम मां तव्हां टाइम कढी तव्हां आया आहियो। अच्छा जी, कीअं गुज़री रही है ज़िंदगी, छा कुझु थी रहियो आहे? सुहेल साहब, आपसे स्टार्ट करते हैं, क्या हो रहा है ज़िंदगी में भाई? बहुत ज़बरदस्त लाइफ गुजर रही है और माशाल्लाह। आपको पता है कि मैं म्यूज़िक करता हूँ तो अपने कोई ना कोई नई चीज़ लाने की कोशिश कर रहा होता हूँ, तो बहुत क्या सारे रहे हैं, क्या हो रहा है मार्केट में, क्या आ रहा है, बताएं जरा, मार्केट अंदर की में खबर सुनाएं। बहुत सारे कुछ कवर सॉन्ग्स हैं, कुछ अपने मेरे गाने हैं और इंशाल्लाह हम 14 अगस्त पे एक बहुत बड़ा सरप्राइज़ लेके आ रहे हैं। जस्ट लाइक पाकिस्तान जिंदाबाद सॉन्ग था, उस टाइप का एक मेरा सॉन्ग आ रहा है। बड़ा अच्छा वीडियो भी उसका हमने स्टार्ट किया हुआ है, अभी पाइपलाइन में है, तो इंशाल्लाह आपको देखने को मिलेगा, बड़ा प्रोजेक्ट है वो। इंशाल्लाह। भाई याद दिला दिया सोहेल ने कि अगस्त आने वाला है, 14 अगस्त आने वाला है। अच्छा जी, प्रमोशन शुरू अभी से। हाँ, अभी हमें छुट्टियां मिलेंगी ना जी जून जुलाई की, हम अच्छे से उसमें तैयारी कर लेंगे। नहीं अच्छा जी, इन सां गॾो गॾु असां गॾु ॿिया मेहमान भी तशरीफ़ फरमाया। आप फरमाइए, माशाल्लाह बिजी बिजी बिजी, जर्नलिज्म में भी कदम रख दिया, मोटिवेशनल स्पीकर भी बन गई, ये क्या हो क्या, कितना कुछ करना है ज़िंदगी में, एक ही ज़िंदगी में क्या क्या करना है? बहुत कुछ, वो एक ही ज़िंदगी है ना, तो जो जो मौका जहाँ मिलता है उसको वेस्ट नहीं करना, और साथ जिसका बमकसद हो, एम है, प्रपोजल्स हैं, डिफरेंट प्रोजेक्ट्स हैं, उसमें फिर वो थोड़ा थोड़ा डिवाइड करके और कोशिश करते हैं कि जहाँ तक हमारा पैगाम पहुँच सके और ख़ासकर प्रैक्टिकल हो सके, क्योंकि हमारा जो मुल्क है ना वो हम सब की मेहनत को डिज़र्व कर रहा है, बल्कि देख रहा है, तक रहा है उम्मीद से कि हमारी न्यू जनरेशन अगली फ्यूचर की जनरेशन को कुछ अच्छा दे, तो उस जज्बे को लेके कोशिश है कि ज़्यादा से ज़्यादा अच्छा काम किया जा सके। तो इसलिए डिफरेंट प्रोजेक्ट्स चल रहे हैं। वुमेन एम्पावरमेंट पे हम लोग देख रहे हैं काफ़ी सारे अवेयरनेस। अभी हमारी रमज़ान अवेयरनेस ड्राइव थी जो पर्सन विद डिसेबिलिटीज़ हैं उनके लिए, क्योंकि देखिए कुछ रूल्स रेगुलेशंस हकूक राइट्स ऐसे होते हैं जो आम बंदे तक नहीं पहुंचते, और वैसे आपको सच बताऊं तो हम जहमत भी नहीं करते कुछ जानने और समझने और सीखने के लिए। उस चीज़ को जगाना है हमने तकरीबन हर पाकिस्तानी को कि उठें, आप अपने लिए जागें, अपने लिए जागें और अपने लिए आप अपना जानें कि आपके हकूक़ क्या। सिर्फ हम लोगों ने फिर कोशिश की कि हमारे जो मेन स्ट्रीम स्कूल्स हैं और हमारे जो स्पेशल स्कूल हैं, एनजीओज़ हैं, ऑर्गेनाइजेशन को थोड़ा सरकारी सतह के साथ इनकी थोड़ी दोस्ती कराई जाए, दोस्ती करवाई जाए और इनका जो है वो अपने मामलात को खुल के सामने लाएँ। मतलब हम लोगों को आदत हो गई है कि खुद तरसी, हमारे साथ हमदर्दी की जाए, मजलूम बने। सोशल मीडिया पे हम अपनी वीडियोस अपलोड कर देते हैं कि हमारे साथ ये जुल्म हुआ वो, लेकिन हम कोशिश तो करें ना कि हम अपने उस चीज़ के लिए पहले सीखे समझें कि हमें चाहिए क्या। तो वो चीज़ें जो है ना वो इस वक्त इतनी इकट्ठी हो गई हैं कि वो थोड़े थोड़े हर डिपार्टमेंट और इंडिविजुअली रिस्पॉन्सिबिलिटी को जो जैसे हम कहते हैं ना CSR, लेकिन कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी से ज़्यादा इंडिविजुअल सोशल रिस्पॉन्सिबिलिटीज़ की इंतहाई ज़रूरत है जिसमें हम कदम उठाएं। बिल्कुल, ना सिर्फ रिस्पॉन्सिबिलिटी, I guess जिस तरह आप अवेयरनेस की बात कर रही थी, ये भी एक बड़ा एक इम्पॉर्टेंट पॉइंट है जो जिसको हमें डिस्कस करना चाहिए और लोगों को अवेयर करना चाहिए, because हम आप जिस तरह काम कर रही हैं, स्पेशली एबल्ड जो हमारे चाइल्ड हैं उनके लिए हम आप काम कर रही हैं, तो उनके लिए भी बहुत सारे ऐसे रूल्स और रेगुलेशंस हैं जो हमारे पास मौजूद हैं। उनके हुकूक के लिए बहुत सारी चीज़ें जो हमने लिखी हुई हैं, जिन पे कानून भी है, सब कुछ है, लेकिन क्योंकि हमें पता नहीं है तो हम बोल ही नहीं। देखिए, हमें नहीं पता वन विंडो कैंप कहाँ है। हम नादरा में हम क्या करते हैं, हम नादरा में धक्के खा के ब्लेम दे के आ जाते हैं, लेकिन भाई आपकी वन विंडो कैंप आपका तो कोई लाइन में ही नहीं लगना आपने। जी, नंबर 1। नंबर 2, आपका जॉब कोटा कितना है। हाँ, नंबर 3, आप रजिस्ट्रेशन कैसे, बिल्कुल आप रजिस्टर कैसे हो सकते हो। नंबर 4, आप अपने बच्चों को अगर ट्रेंड कर लेते हो तो नॉर्मल स्कूल्स आपको अगर एडमिशन नहीं देते कि हमारे जो अक्सर एक्सक्यूज़ किया जाता है कि हमारे जो मेन स्ट्रीम स्कूल के पेरेंट्स हैं ना वो एतराज़ करते हैं कि कैसे बच्चे आप साथ बिठाते हो। भाई उनको कोई हक नहीं बनता, हम हमारा लीगल राइट है कि आप उन मतलब वो जो एक वो है ना तफरीक ना करें, उनमें फ़र्क ना करें, उनको साथ लेके चले ना। अल्लाह ताला ने सोसाइटी का हिस्सा, अल्लाह ताला ने कोई चीज़ बेमकसद पैदा नहीं की है, कुछ ऐसा नहीं बनाया है कि जिसको आप पांच उंगलियां बराबर नहीं है। कुछ ट्रेनिंग वाइज कुछ चीज़ें आपकी अटेंशन, तवज्जो और मेहनत ज़्यादा चाहती हैं, और कुछ चीज़ें होती हैं कि आपको पता है रूटीन में ये भी हो रहा है, ये भी हो रही है, तो आप उस तरफ चलें जहाँ मेहनत की थोड़ी सी ज़्यादा। हाँ, ये कॉन्सेप्ट एक्चुअली हमें क्लियर करने की ज़रूरत है कि देखें घर में भी तो हम, जैसे आपने कहा पांचों उंगलियां बराबर नहीं होती, घर में भी ऐसे होता है कि सब माशाल्लाह बिल्कुल ठीक बच्चे होते हैं, लेकिन कुछ बच्चे बड़े शार्प होते हैं, वो बड़ी अच्छी अच्छी जॉब्स भी कर लेते हैं, सब कुछ कर लेते हैं, और कुछ लोग, कुछ बच्चे ऐसे स्लो लर्नर्स को चलाना पड़ता है कि आओ चलो, हालांकि वो बहुत, और वो हमेशा पेरेंट्स की सपोर्ट मांगते हैं, हालांकि वो फिजिकली बिल्कुल फिट होते हैं, लेकिन फिर भी उनको पेरेंट्स की सपोर्ट की जरूरत होती है। तो ये भी सोसाइटी का एक ऐसा ही हिस्सा है, लेकिन क्योंकि हम उस सोसाइटी से ताल्लुक़ रखते हैं जो कि एक हद तक बड़ी अच्छी भी बात है, लेकिन बड़ी नुकसानदेह भी हो जाती है कि हमें हर चीज़ जो है ना वो ओवरलोड हुई है। नहीं, हमें महविश आपकी प्लेटफॉर्म, क्योंकि हम उस हमदर्दी वाले सेक्शन में आ गए ना, हमारे दिल में हमदर्दी इतनी है कि किसी को हम ऐसे देखते हैं तो हम उसको फौरन बेचारा तस्लीम कर लेते हैं। आपको क्या पता कि वो आपसे ज्यादा शार्प हो। माशाल्लाह एक्टिव हैं, ज़हीन है। अल्लाह ताला, देखिए, अगर एक चीज़ कहीं कहीं वो कम, आप हमारे में भी एक एबनॉर्मलिटी है। देखिए, फ़र्ज़ करें जैसे मुझे लिफ्ट पे हम जा रहे हैं तो बहुत बंद मन से ना थोड़ा फोबिया सा हो जाता है। कुछ लोगों को ऊंचाई से हो जाता है। तो क्या हम नॉर्मल हैं? नहीं, हमारे अंदर भी कहीं ना कहीं तो थोड़ी सी एबनॉर्मलिटी है ना। हाँ, perfect तो तो कोई आपके इंसान नहीं प्लेटफॉर्म है। से महविश, माशाल्लाह माशाल्लाह, आप बहुत अच्छा बोलते हो। आपके प्लेटफॉर्म से मैं ये मैसेज ज़रूर देना चाहूँगी कि हर चीज़ डिश में पेश करने के लिए आप आदी ना हो कि हमें दिया जाए, आप कदम बढ़ाएं, आप अपने लिए भी उठ खड़े हो, आप उनको, मतलब दूसरों को बल्कि बताएं कि सही। और ये अगर चीज़ें आपने उनको सजा के डिश में दे दी तो यकीन मानिए वो कभी नहीं सीखेंगे कि खुद जाके कैसे चीज़ उठानी है। तो ये जो ट्रेनिंग जो है ना, इहा असांखे एक्चुअली घरनि में ॾियण जी ज़रूरत आहे। शाहिद साहिबा, तव्हां जी तरफ़ अचणु चाहियां थी ऐं I am sure त जीअं तव्हां ॿुधाए रहिया आहियो, तव्हांजो बि हिकु वॾो बिज़ी स्केड्यूल आहे। भई, बड़े माइक महंगे आते हैं हमारे वैसे। ये बहुत फंसा के गए, ये बहुत फंसा के गए। तौफीक साहब, ये क्या हो रहा है, तौफीक माजरत, साहब? ये फंसा के गए तो वो चाय का कप लेते हुए खिसक तो गया। Sorry, sorry. चाय, चाय ज़रूरी है ज़िंदगी में, चाय चाय भी ज़रूरी ज़रूरी है। है। शाहिदा साहिबा, माशाल्लाह बिज़ी स्केड्यूल, माशाल्लाह बिज़ी बिज़ी हली रहियो आहे। केतिरो कंट्रोल्ड असांजा जेके इम्तिहानात आहिनि उहे थी रहिया आहिनि? न्यूज़ त अलाए छा छा ॿुधाए रहियो आहे, पर छा तव्हां पंहिंजी अखियुनि सां ॾिसी आहियो? न्यूज़ त घणो कुझु ॿुधाए रहियो आहे ऐं ॾिठो वञे त फेक बि हले पियो ऐं अल्हम्दुलिल्लाह सुठो सेंटर हली रहियो आहे ऐं 2005 खां स्कूल हलायां पई अल्हम्दुलिल्लाह हिकु मिठाईअ बाज़ इलाइक़े में। जॾहिं त ॾिठो वञे त इलाइक़े जे अंदरि पुअर लोग माण्हू, बिल्कुलु उहे माण्हू ऐं उन्हनि जा ॿार पढ़नि था जेके घरनि में कमु थियूं कनि। काफ़ी अहिड़ा ॿार कुझु यतीम आहिनि, कुझु अहिड़ा ॿार आहिनि जिन खे जिते कमु कनि थियूं उहे सपोर्ट कनि था, फीस जे हवाले सां, कोर्स जे हवाले सां, यूनिफॉर्म जे हवाले सां। ऐं असांजो 2005 खां जॾहिं खां इदारो हलियो आहे त अॼु वॾे पैमाने ते वॾे एरियाज़ में असांजा स्टूडेंट निकिरी विया आहिनि, पर ॻाल्हि उते ख़तमु थी थिए, हाई लेवल जो माण्हू निकिरी थो वञे, ठीकु आहे, मिडिल क्लास जो माण्हू नथो निकिरी सघे। हू मैट्रिक खां पोइ छा था कनि? बिन हाशिम में, बिन सफ़ीर में, मार्ट में ॿारड़ा कमु करे हू पंहिंजे घर जो गुज़ारो कनि था। स्कूल असांजो सुबुह खां 8 बजे खां 1 बजे ताईं आहे। उन खां पोइ वरी मां पाण एज़ अ सोशल वर्कर आहियाँ, उहे घर सर्वे कंदी आहियाँ जिते बेवा मायूं आहिनि, यतीम ॿार आहिनि, जिन जे घर में हिकु टाइम पचे थो, 2 टाइम बुख ते आहिनि, किथे नाबीन ॿार आहिनि, किथे माउ खे दिलि में सोराख आहे, माना तमामु हालात ख़राबु आहिनि। जॾहिं उहे सूरत हाल ॾिसूं था त असांखे उन्हनि जी हेल्प ई करण जी बि ज़रूरत आहे। ऐं मुंहिंजो पर्पज़ इहो ई आहे त इन्हनि ॿारनि खे अॻिते वधायूं। हाणे बि संडे ते ॿई यतीम छोकिरियुनि जी शादी आहे, इहो ई मां मैडम खे डिस्कस कयां पई त जेकॾहिं तव्हां हिकु हलायो था त हुनखे छा तव्हां यतीम छोकिरियुनि खे फेवर ॾेई सघो था? मैडम चयो त मां पंहिंजी हिकिड़ी काई अहिड़ी ॻाल्हि मोकिलींदमि, विज़िट करे, छो जो अॼुकल्ह ॾिसो फेक ज़्यादा आहे, फेक ज़्यादा आहे, बिल्कुलु बिल्कुलु, माण्हू एतमाद घटि कनि था। पर उन्हनि माण्हुनि में तव्हां जहिड़ा माण्हू आहिनि जेके एक्चुअली कमु कनि था, कमु करणु ॼाणनि था, ऐं उन जे करे ई मूंखे लॻे थो असांजो ही मुआशिरो हली रहियो आहे, न त यकीन कयो तकलीफ़ूं इलाही घणियूं आहिनि। अच्छा जी, असां सां गॾु छो त सुहेल दाने ॾाढो सीरियस ॻाल्हियुनि जी तरफ़ असां हली वियासीं। इहा बि ज़िंदगी जी हक़ीक़त आहे ऐं इहा ज़िंदगी में डिस्कस करणु बि इलाही ज़रूरी आहे, पर उन सां गॾोगॾु ज़िंदगी जूं उहे लम्हात जेके तव्हां तव्हांजा ख़ुशी जहिड़ा लम्हात आहिनि उन्हनि खे बि सेलिब्रेट करणु इलाही ज़रूरी आहे। जॾहिं ख़ुशी जी ॻाल्हि थिए त सुहेल दानिश यादि ईंदा आहिनि। जी बिल्कुल, पता नहीं क्यों आपको देख के क्यों मुस्कुराहट आती है चेहरे पे दान, ये बताएं सुहेल साहब, ये क्या इसलिए मुस्कुराहट आती है कि अभी कोई ना कोई अच्छा गाना सुनाए। चले कुछ कुछ सुनते हैं, अपने नाज़रीन को सुनाते हैं। जी, बहुत ही खूबसूरत सा गाना आजकल के माहौल के और मौके की मुनासिबत से है, एंजॉय कीजिएगा। जी। चल दिल मेरे छोड़ ये फेरे, ये दुनिया झूठी लोग लुटेरे। चल दिल मेरे छोड़ ये फेरे, ये दुनिया झूठी लोग लुटेरे। चल दिल मेरे छोड़ ये फेरे, ये दुनिया झूठी लोग लुटेरे। चल दिल मेरे। हुस्न बिफारी बातों के कच्चे हवा सवारी दौलत पुजारी हुस्न बिफारी बातों के कच्चे हवा सवारी चल दिल मेरे छोड़िए फेरे ये दुनिया झूठी लोग लुटेरे चल दिल मेरे छोड़िए फेरे ये दुनिया झूठी लोग लुटेरे चल दिल मेरे। अपनी कहानी और सुनानी हमसे न होगी ऐसी नादानी अपनी कहानी और सुनानी हमसे न होगी ऐसी नादानी चल दिल मेरे छोड़े फिर ये दुनिया झूठी लोग लुटेरे चल दिल मेरे छोड़िए फेरे ये दुनिया झूठी लोग लुटेरे चल दिल मेरे। ज़बरदस्त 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 ज़बरदस्त। भाई हमने गाना तो एंजॉय किया, साथ साथ हम म्यूजिक पीसेस को भी एंजॉय कर रहे थे। शोभी भाई ये हम म्यूजिक पीसेस को भी एंजॉय कर रहे थे, मजा आ गया। डिफरेंट बीच में हाँ। रिमिक्स डाल रहे थे ना, तो हाँ कई चीजों का शोभी स्वाद आ रहा भाई था। बड़े क्रिएटिव म्यूजिशियन हैं। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। नहीं आप फिर आवाज का जो एक कॉम्बिनेशन जो बना है ना वो बड़ा जबरदस्त बन गया। जल्दी सा एक ब्रेक की तरफ वञिणो आहे नाज़रीन, तव्हां सां मुलाक़ात कयूं था कुझु ई देर में। हिन शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ मां कुझु ॿियो चवण वारी हुयमि, वापसि अची वियमि। तव्हां सां मुलाक़ात कयूं था हिन शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ। Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh. Welcome back जी। अच्छा जी, ॾाढी ख़ूबसूरत हिकु लहर आहे जेका मुंहिंजे शो में अल्हम्दुलिल्लाह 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 शामिल थियल आहे। अच्छा हिकु ॻाल्हि जेका अक्सर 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 मां पंहिंजी ॻाल्हियुनि में बि उनखे डिस्कस कंदी आहियाँ, अक्सर शोज़ में बि उहा ॻाल्हि ज़रूरु डिस्कस कंदी आहियाँ। अॼु असां वटि मौक़ो बि आहे हिकु अहिड़ी पर्सनैलिटी सां गॾु तशरीफ़ फरमाए, ॿ अहिड़ी पर्सनैलिटी इनफैक्ट तशरीफ़ फरमा आहिनि जेके ॾाढो ख़ूबसूरती सां असांजी आवाम जे लाइ, असांजे माण्हुनि जे लाइ, उहे माण्हू जेके मुश्किल में आहिनि उन्हनि जे लाइ कमु करे रहिया आहिनि। सबसे एक कॉमन चीज़ जो हमारे पास हमने देखी है, हमने मुआशरे में देखी है, उठते बैठते हमारे भी करीब करीब बहुत सारे ऐसे लोग होंगे जो इस चीज़ को समझ सकते हैं। हम जब काम सोशल सर्विसेज की बात करते हैं, सोशल सर्विस करने की बात करते हैं, तो हम कहते हैं कि जी कोई इदारा होना चाहिए जहाँ पे हम जाएं, कोई ना कोई बहुत सारे लोग होने चाहिए जिसको हम जाके उनकी हेल्प आउट करें, कोई पता चले कि हम काम कर रहे हैं। लेकिन हमारे घर में वो मुलाजमीन होते हैं जिनकी तरफ हम नज़र नहीं उठाते, हमारे घर में, हमारे पड़ोस में वो मुश्किलें होती हैं, हमारे गार्ड्स होते हैं, हम उस तरफ कभी भी नहीं देखते। ये जो सोशल सर्विसेज की एक जो अलग अलग कैटेगरीज हैं, ज़रा मैं आपके लफ्ज़ों में ये समझना चाहती हूँ कि अगर हम सोशल सर्विस की बात करते हैं तो हर इंडिविजुअल इस पर मशगूल हो सकता है, हर इंडिविजुअल इस तरह कर सकता है, लेकिन हमारी थिंकिंग उस तरफ क्यों जाती है कि हमें कोई इदारा मिल जाए, कोई NGO बन जाए, कोई कुछ हो जाए तो हम काम कर लें। देखिए ट्रेंड सेट हो गया है कि हम लोगों ने जितनी ऑर्गेनाइजेशंस हैं ना, हम लोगों ने ज़कात, फंडिंग, डोनेशन, कैमरा क्लिक, तस्वीरें, पिक्चर्स, सोशल मीडिया अपलोड, ये चीज़ें, इन चीज़ों को ख़त्म होना चाहिए। नंबर 1 ये है कि आप कहते हो कि हमें सफ़ेद पोश तबका नहीं मिलता। सफ़ेद तो पोश तबका जो है वो आपका धोबी भी हो सकता है, बिल्कुल आपका सब्जी वाला हो सकता है, आपका गोश्त वाला हो सकता है, इवन कि आप किसी एक की स्कूल फीस ले लेते हो तब भी आप अपना हक अदा कर रहे हो। तो इस तरह का ये होता है ना कि वही बात है अवेयरनेस वाली, घूम फिर के आ जाते हैं कि हमें देखना ये होता है कि हम अपने से शुरू करें। देखिए हर मज़हब में, सिर्फ इस्लाम में जो है वो बहुत ज़्यादा हाईलाइट करते हुए हर मज़हब में कहा गया है अपने करीब से शुरू करो। सबसे पहले हम हमसायों के हकूक़ देख लें, अपने रिश्तेदार देख लें, आप अपने बहन भाई देख लें, रिश्तेदार, यही बात है। बिल्कुल आप इस चीज़ों को जैसे ये तक कहा गया कि ना आप अपना इवन के देखें आप पूरी मन टन की बोरियां भर के स्टोर कर लेते हो। चावल ले लें, गंदम ले लें, आटा ले लें, अगर आप उसमें से सिर्फ 2 किलो, 1.5 किलो, किलो भी थोड़ा थोड़ा आप बांटना शुरू करें, हफ्ते में एक दफ़ा ही दे दें। हफ्ते में एक दफ़ा आप शुरू तो करें, लेकिन आप ये देखें कि आपके उस 1 किलो के आटे से कम से कम किसी के घर 2 वक्त की चूल्हा जल जाएगा। बिल्कुल। उसकी रोटी आ जाएगी, वो करेगी। तो उसके लिए आपको तलाश की ज़रूरत नहीं होती। मैं आपको बताऊं, मैं थोड़ा कराची की साइड से हट के रहती हूँ, कैंट के इलाके में रहती हूँ। तो वहाँ क्या होता है, वहाँ पर जितने भी हमारे फ़ौजी बरादरान हैं वो अपने घरों को छोड़ के आए हुए होते हैं। कई जगहों पे ऐसे होते हैं कि आप और उनकी ड्यूटीज़ माशाल्लाह हमारे मुहाफ़िज़ हैं, तो ड्यूटीज़ ऐसी असाइन होती हैं कि उनको कई दफ़ा ईदों बकरीद पे या किसी उसमें छुट्टी भी नहीं मिलती। लेकिन समटाइम्स ऐसा होता है कि दुकानें चीज़ें बंद होती हैं, तो आप कम अज़ कम मैं एक जो कपड़े धोने वाला टब भी है ना, उसी में आप शॉपर बना के कुछ डाल के ना डिग्गी में रखें, पिछली सीट पे रखें, निकल तो जाए ना। इसके अलावा आप ये देखें, ये भी कर सकते हैं कि जैसे अब रूटीन है, अब आप ना छोटी छोटी पानी की बोतलें डस्टबिन में फेंक देते हैं, रिसाइकल में, उसी को आप अपने फ्रिज के ठंडे पानी से भर लें। ठंडा पानी। थोड़ा सा आप पानी भर के, बेशक इजी चीजें ये। सिंपल भर के ना फ्रिज में कुछ देर रख दें। आप निकले हैं तो आपको घंटा कहीं लग रहा है, 45 मिनट, बजाय इसके कि ट्रैफिक की शिकायत करें कि ट्रैफिक ये आप ना वो बोतलें बांटना शुरू कर दें। इवन कि हमारे जो सार्जेंट्स होते हैं, वार्डन खड़े होते हैं, जो ट्रैफिक वाले बेचारे खड़े होते हैं, आप देखिए वो कितनी धूप में ड्यूटी दे रहे होते हैं। लेकिन हमें सिर्फ ब्लेम करना आता है, वो ऐसे कर रहा था, उसने यूं लाइन, भाई वो भी तो इंसान है ना, हो सकता है उनको भी घबराहट हो रही हो, तो वो इशारा कोई गलत कर गए हो, दो लाइनें इकट्ठे चल पड़ी हो। तो आप उनका इंसान समझते हुए भी हमें मतलब ख्याल रखना है, वो किसी सूरत में आप रख सकते हैं। अब अच्छा, पर किसी यहाँ सूरत में ये भी अलमिया है हमारी सोसाइटी का कि हम एक तरफ कोई ऐसा कोई शख्स है जो ये स्टेप्स करना भी चाहता है और स्टार्ट भी करता है, फिर हम ऑपोजिट में फिर हमारे जैसे लोग आ जाते हैं कि पता नहीं कैसा पानी होगा, पता नहीं किस तरह होगा, पता नहीं खाना किस तरह का होगा, क्योंकि Target किस मकसद audience से खिला रहे हैं। इसका रीजन होगा। हाँ, नहीं, देखिए टारगेट ऑडियंस करें ना आप, टारगेट बहुत सारे रखें। reason है। बिल्कुल, आप ये Right भी है, wrong भी है। राइट, जो सबसे बड़ी बात है कि फेक बहुत है ना आजकल। सबसे बड़ी बात है मसला कि यही आप है सारा। ज़कात, स्पॉन्सर, फंडिंग, डोनेशन बस आ गया, मंगता ये अब लेगा और पता नहीं कहाँ खर्च करेगा, ये हमारे मतलब इस तरह। लेकिन आप ये देखें, वही काम आप खुद करें। मैं आप यही खुद तो कर कहती लें। हूँ कि आप नहीं किसी पे भरोसा करते, ना करें, कोई नहीं कह रहा, लेकिन अपनी रिस्पॉन्सिबिलिटी तो पूरी करें, अपने घर के करीब करीब देखें। आप यकीन करें, मैंने अपनी आंखों से देखा है लोगों को, अपने अरीब करीब के लोगों को कि भाई के बच्चे यतीम हैं, बहन के बच्चे यतीम हैं, उनको नहीं पूछना, नहीं है। बाहर जाके सबको बांटना है, लेकिन घर में वो यतीम बच्चा है उसके बारे में नहीं सोचना। उसको तकलीफ होगी कि यार ये जो है ये एसी भी ज़्यादा यूज़ कर रहा है, तो ये पानी भी ज़्यादा यूज़ कर रहा है, तो ये खाना भी ज़्यादा यूज़ कर रहा है, इसके लिए बाहर से चीज़ें क्यों आ रही हैं। यार खुदारा, आप सोशल सर्विसेज की बात कर रहे हैं, आप अपने घर में तो देखें पहले हम कि क्या वाह हो वाह रहा के है। ना वाह वाह के आदी हो गए। और दूसरा ये होता है कि हम रिश्तेदारों को मुंह लगाएंगे ना, वो वक्त बे वक्त बेल बजाएंगे, वो ज़्यादा मुंह चढ़े हो जाएंगे। हमारे अपने एटीट्यूड जो है ना वो चेंज होना है। मैं एक बात मेंशन करना चाहूँगी, आजकल जो हमारी पढ़ी लिखी जनरेशन है, आप ये देखिए रोज़गार नहीं है, रोज़गार नहीं है, इसके बारे में भी हमें थोड़ा सा सोचना है। जैसे एक यंग लड़का आया मेरे पास, तो उसने, मैं थोड़ी उसकी हिस्ट्री ले रही थी, बातों बातों उसने बताया कि जो हमारे आबाओ अजदाद है ना वो ये दूध का कारोबार सारा करते हैं और हमारा बड़ा खालिस मिलता है, बाजी आपके शहरों में कुछ भी नहीं मिलता मैडम, तो ये हो गया वो। तो मैंने उसे कहा, मैंने कहा तुम इस तरह क्यों नहीं करते हो कि थोड़े से फासले पे है एक चिंगची हम सारे लेकर दे देते हैं, तुम उस पर डब्बे रखो, खुद सेल्फ सर्विस से देते जाओ, नहीं अच्छा कमाओ तो फिर नाम बदल देना। बजाय इसके कि शिकायत करो कि मैंने सीवी वहाँ ड्रॉप की, वहाँ ड्रॉप की, हाथ पे हाथ रख के और ये तो नेगेटिव किसी को सोचो, समझ आ जाए तो क्या ही बात हो। नेगेटिव नहीं एक बंदा सोचो। हमारे पास भी ऐसा बैठा हुआ है जो इस वक्त कुछ और सोचते हुए, लोगों को ये बात समझ नहीं आती कि भैया वो टाइम कुछ ना कुछ नहीं है प्रोड्यूस अब। करें, कुछ ना कुछ आप बिल्कुल। करें, क्रिएट करें, क्रिएट करें, बिल्कुल। क्रिएट। हाणे इवन कि उहो- साइकिल पे ना निकिरी हम वञनि था, महिनती जेके छोकिरा आहिनि उहे निकिरी था वञनि, उहे रुकजनि नथा। उन लाइ कहिड़ी बि रोज़ी हुजे, चाहे मॉल हुजे, चाहे मार्ट हुजे, ॾिठो वञे त जिते बि तव्हां ॾिसो न, मार्ट जो केॾो भरियो पियो सिस्टम। ये जो होम डिलीवरी है, होम डिलीवरी ते केतिरो कुझु लॻो पियो आहे रश, ऐं घणा माण्हू पचाइनि नथा, ॿाहिरां ई बसि हलनि, उन सर्विस ते अची था वञनि, उन एड्रेस ते मैम आपकी हर चीज़ आ गई। ऐसे ही। पचाइनि घटि था, घुराइनि घणो था। घुराइनि घणो। ग़रीब त खाइण लाइ बि परेशान आहे। जीअं मैम चए थी त माना पंहिंजे घर जे लाइ जेको कुझु घुरायूं था, थोरो थोरो हुन मां कढिजे न। मुंहिंजे त बाक़ाइदगी 10 अहिड़ा घर आहिनि जिन जो महीने जे 10 तारीख़ ते राशन वेंदो आहे, उहो किथे वेंदो आहे? उहो बेवा घर जे। अगरि 10 खां 11 थींदा, उहो औरतूं अचणु शुरू थियूं, मैडम छो लेट थी वियो आहे? असां बुख ते वेठा आहियूं। अल्लाह। लेकिन कई ट्रक भर के वापस आ रहे हैं दोबारा मार्केट में बिकने के लिए। हमारी ये भी ये तो सूरत हाल हो रही बहुत है होता है, ना। ये अब तो देखिए बहुत क्या होता है। तो नहीं फिर सब इक्वल नहीं है। ईमान नहीं कर सकते ना उन पे, सबका mind यकीन fresh नहीं है। हाँ, कि यकीन नहीं भाई कर सकते। राइट होना चाहिए, हम जो बांट रहे हैं किस जगह पे जा रहा है, कहाँ जा रहा है और किस जगह पे जाना चाहिए। हाँ। उनका सर्वे करें, आया हमारी जरूरत है वहाँ पे, उनसे पूछें, फॉलो अप लें। हाँ। हाँ, अब एक अच्छा तव्हां माशाल्लाह, छो त तव्हां बि खोड़ सारो कमु कयो पिया, माण्हुनि जे लाइ ॾिसो पिया। हा, हिकु एग्ज़ाम्पल जेको आहे उहो तव्हां सेट कयो पिया, जंहिंजी मां ॻाल्हि करी रही आहियां त तव्हांखे को इदारो खपे कोन कमु करण जे लाइ। जे तव्हां कमु करणु चाहींदा आहियो, असांजा सियासतदान बि हिनखे त पहिरीं तव्हां वोट ॾियो, असांखे सीट ते आणियो, उन खां पोइ असां कमु करण। हा बिल्कुलु, मूंखे ख़बर पवंदी आहे त हिते असांजी ज़रूरत आहे, मां राति हुजे ॾींहुं हुजे। अच्छा शुगर जी बेवा ईंदी, बेल वॼाईंदी, कुझु न खाधो आहे, मुंहिंजो घर वारो चवंदो कढी ॾे फ्रिज मां जेको कुझु पियो आहे, वञी हाणे ॾेई अचु। मां चवंदि किथे मुंहिंजी वजह सां उहा बेवा बुख ते न मरी वञे। अल्लाह। हिकु अहिड़ी औरत हुई जंहिं पंहिंजो इंटरव्यू ॾिनो, हुनजे ॾेर जा ॿार नवाब शाह में एक्सीडेंट में उन्हनि ॿारनि जो पीउ माई गुज़ारे वियो, हुननि वटि कोई नॉमिनेशन ई न हुई, हू ॿार रोइनि पिया, हुननि वटि कुझु बि न हो, सिर्फ़ु मेन हिकिड़ो लिबास जेको जोड़ो पातिल, भाउ भेण रोइनि पिया। मां हुनजे गले मिली चयो अॼु खां पोइ मां वेठी आहियां। अच्छा हुन जो बि वीचारी हू बि घरनि में कमु करे पई, हुननि ते तशदुद कयो वञे पियो, मामो ऐं मामी। हू ॿार मूंखे फ़ोन कयईं, मैडम ही ॿार मां चयो खणी अचु कराची, खणी आई मूंखे मिलायईं, मां हुनखे भाकुर पाए चयो ही ॿार मुंहिंजा आहिनि। अॼु खां पोइ महीने खां पोइ हुनजो मुड़ुसु बि ब्रेन ट्यूमर जो पेशेंट हुयो, कुझु महीनो गुज़रियो, हुनजो ॿार बि पढ़े पियो, मूंखां फ़ीस वठणु छॾणी, फ़ीस छा हुनजी 1000 हुई। अच्छा हुन खां पोइ महीने खां पोइ हुनजो मैसेज अचणु शुरू थियो, मैडम मुंहिंजो घर वारो इंतकाल करे वियो आहे, मां इदत में वेठी आहियां, मूंखे ख़बर हाणे त मूंखे वञिणो आहे। शाम जो 4 बजे मां हुनजे घर वियमि, रोए पई ॾाढो, मैडम जेका हेल्प करे सघो, मां चयो हाज़िर आहे। अगरि किथे कंहिं घर में यतीम ॿार फोत बि थी थो वञे न, तुंहिंजो गुसल, उनजी मानी उहा असांखे पाण खे करणी आहे। इहो अॼु खां न 11 साल पहिरियों खां इहो कमु कंदी रहां थी, कंहिंखां सपोर्ट नथी वठां। किथे खट जी ज़रूरत आहे खट ॾियणी आहे, किथे इस्त्री जी ज़रूरत आहे इस्त्री ॾियणी आहे, किथे बोरिंग जी ज़रूरत आहे। हिकु 7वीं क्लास जी छोकिरी बाल्टी पाणी जी खणी चाचे जे घर थी वञे त अंकल पाणी भरण ॾे, न आहे पाणी हल हितां। उहा छोकिरी अची रोए थी त ही हालत आहे, उते बोरिंग कराइणी आहे ऐं अॼोके ॾींहं में कमु शुरू करणो आहे। लाइफ में ना बैलेंस होना ज़रूरी है। हाँ, हमारे ना माशरे में जो अनबैलेंस हो गई ना चीज़ें, उन्होंने बहुत नेगेटिविटी और मैं समझती हूँ कि जराइम में इजाफा किया। वो कैसे इजाफा किया, वो हमारे बिहेवियर भी बहुत वो ऐसे कि आप ये देखें, या तो आप इतने दस्तरखान लगा के अच्छे भले हट्टे कट्टे को भी मजबूर कर रहे हो कि वो सुबह दोपहर शाम आ जाए और इंतजार में बैठे। और ये आपको पता है इसके रिसर्चेस हैं, सर्विस हैं कि वन आपका जिस बंदे को आप 3 टाइम का खाना देंगे, आप कुछ कर ले वो मेहनत नहीं करेगा, आपने आधी कर दिया ना। ये एक्चुअली ये वर्ल्ड सर्वे इस बात पे कि अगर किसी का पेट भरा हुआ है और उसके पास नौकरी नहीं है, वो उस तरह मेहनत नहीं करेगा उस आदमी के उसके मुकाबले जिसका पेट खाली है। तो आपको बहुत अच्छी बात है। और ये तो जब आप दीन की बातें करते हैं, बिल्कुल मैंने ना 17 रमजान में पिछले साल एक घर सर्वे किया था, बहुत वो उसमें स्क्रैच आए हुए थे। हाँ। तो वो मैं जब किसी ने बोला कि ये बेवा औरत है और जवान है बेचारी, 2 बेटे की बेटी है, पोएं साल जी ॻाल्हि, पोएं साल जी ॻाल्हि, त हिते तव्हां विज़िट कयो, मैम तव्हांजी ज़रूरत आहे। रोज़ो खोले मां हली वियसि, मां चयो ही त 4 जानियूं हली वेंदियूं, हिन घर जो टुटंदो, उते सेवरेज लाइन बिल्कुलु बंदि आहे। घर आयुसि, मूं सोचियो त हिन जो घर छो न चेंज कयूं। पोइ हू 2011 में छोकिरो पास आउट करे वियो मैट्रिक, हुनजी स्टेट एजेंसी आहे बेटाबाद में, हुनखे घुरायो त फराज़ हिन जो घर चेंज कराइणो आहे। हू त प्लाट जे मद्देनज़र में वियो, पोइ बक़ाया मूंखे हुन में 4 लख विझणा पिया। असां हुनजो घर चेंज करे, अच्छा उहो बि हज ते मां वई आहियां पोएं साल, माशाल्लाह मक्के में वेठी आहियां, त मूंखे हुन गुड न्यूज़ ॾिनी त मैडम तव्हांजो कमु थी वियो, असां हुन बेवा घर माई। ॾिसो अहिड़ा अहिड़ा माण्हू असां वटि आहिनि, असांखे नज़र अचनि था। अच्छा, इन जॾहिं एतिरियूं प्यारियूं प्यारियूं ॻाल्हियूं बि थी रहियूं आहिनि, हक़ीक़त जूं बि ॻाल्हियूं थी रहियूं आहिनि, उन सां गॾोगॾु मां एंटरटेनमेंट जो गॾु रखणु ॾाढो ज़रूरी थी सम्झां, because I guess इहो ई तरीक़ो आहे अवेयरनेस पहुचाइण जो, त तव्हां माण्हुनि खे ख़ुशाइन तरीक़े सां उहे ॻाल्हियूं ॿुधायो जेके माण्हू उन्हनि ॻाल्हियुनि ते ज़हन, जेके उन्हनि ॻाल्हियुनि ते ध्यानु नथा ॾियनि, उन्हनि खे ध्यानु ॾियारण जो तरीक़ो इहो आहे। ऐं उन जे लाइ असां वटि माशाल्लाह सुहेल दानिश साहब तशरीफ़ फरमाइनि। ऐसा कैसे हो सकता है कि हम आपकी आवाज़ अपने नाज़रीन तक ना पहुंचाएं? क्या शामिल कर रहे हैं? जल्दी से ब्रेक पे जाना है हमने। सॉन्ग है, सो जो बातें आप कर रहे थे, थोड़ी सी मैं भी उसमें कुछ शामिल करना चाह रहा हूँ उस बात में। जल्दी से करें, पर जल्दी से करें, जल्दी से। अच्छा, ऐसा है कि जो लोग दूसरों का पेट भरने का सोच रहे हैं, जो दस्तरखान लगा रहे हैं, वो उनका पेट भरने का नहीं सोच रहे, वो अपनी जेब भरने का सोच रहे होते हैं, तस्वीरें लगा के ये तो और आपने काम लोगों की दिखा दुखती के। भी रग पे हाथ रख दिया। देखे ना, यही हो रहा है। बाकी इस ये कॉन्सेप्ट छोटा सा को, मैसेज ट्रेंड को ना खत्म होना चाहिए। बिल्कुल खत्म हम ये होना चाहिए। न्यू जनरेशन, यंग जनरेशन कर सकती वहाँ है। जाएं जहाँ उनको जरूरत है। जितने भी ये आपको पता है जरूरतमंद रहे। डकैतियां करते हैं गन पॉइंट पे, ये सारे इधर से ही खाते हैं, सारा दिन सोते हैं, रात को फिर ये काम को खाना तो मिलना है, खाना तो उन्होंने खाना है, तो वो वहां से खा लेते हैं, वहां पे सो लेते हैं रात को। चलिए, ये एक बड़ी तवील बहस है। लोग बड़ा कहते हैं कि नहीं जी, ये तो हमारे इस्लाम में है तो ऐसा है। ये एक बड़ी तवील बहस है जिस पे हम कभी इंशाल्लाह बैठ के तवील गुफ्तगू भी करेंगे। लेकिन अल्हम्दुलिल्लाह एक अच्छी चीज़ है जो मुझे इसमें प्लस पॉइंट नज़र आती है कि कराची जैसे शहर में चाहे वो कोई भी पहर हो, कोई भी इंसान हो, चाहे वो कमाने वाला इंसान हो या बेरोज़गार इंसान हो, देखिए ये तो हकीकत है कि कराची जैसे शहर में कोई भूखा नहीं सोता, ये हकीकत है। और उसकी कहीं ना कहीं वजह वो लोग ही हैं जो लोगों को ज़ाहिर है ऐसे दस्तरखान लगा रहे हैं। तो अच्छी चीज़ें भी हो रही हैं उस तरफ से, और फिर काफ़ी लोग इसको गलत भी समझते हैं। तो ये एक मिक्स एक राय है, हम लोग पे की। भी डिपेंड करता है ना कि हम किस तरह चीज़ों को। और मैं तो हमेशा इस चीज़ पे बिलीव करती हूँ कि भैया आपकी नीयत अच्छी है ना, फिर चाहे आप दस्तरखान लगा रहे हैं या किसी का घर बना रहे हैं या किसी को पढ़ा रहे हैं या किसी को कोई अवेयरनेस दे रहे हैं, आपकी नीयत अच्छी है तो उसकी कबूलियत होती है। और इंसान करता कबूलियत के लिए किसी और चीज़ के लिए नहीं कर रहा होता। क्या सुन रहे हैं हम? काला जोड़ा पाया कर खुद पहने। तू अपने दिल दी गल किसे को न दसे, तू मैं को दसाया कर, ए रंग कदी नहीं पाया, तै पाके नहीं अजमाया, ए रंग कदी नहीं पाया, तै पाके नहीं अजमाया, अज काला जोड़ा पा साडी फरमैश ते, अज काला जोड़ा पा साडी फरमैश ते, ए रंग कदी नहीं पाया, तै पाके नहीं अजमाया, अज काला जोड़ा पा साडी फरमैश ते, अज पीला जोड़ा पा साडी फरमैश ते। ਵਿੱਚ ਬਟਣਾ ਦੀ ਜੋੜੀ ਵਾਵਾ ਢੋਲੇ ਲਾਏ। ਕਾਲਾ ਜੋੜਾ ਪਾ ਸਾਡੀ ਫਰਮੈਸ਼ ਤੇ, ਜ਼ਰਾ ਪਾ ਕੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਸਾਡੀ ਫਰਮੈਸ਼ ਤੇ। ਇਹ ਰੰਗ ਕਦੀ ਨਹੀਂ ਪਾਇਆ, ਤੈਂ ਪਾ ਕੇ ਨਹੀਂ ਅਜ਼ਮਾਇਆ। ਇਹ ਰੰਗ ਕਦੀ ਨਹੀਂ ਪਾਇਆ, ਤੈਂ ਪਾ ਕੇ ਨਹੀਂ ਅਜ਼ਮਾਇਆ। ਅੱਜ ਕਾਲਾ ਜੋੜਾ ਪਾ ਸਾਡੀ ਫਰਮੈਸ਼ ਤੇ, ਜ਼ਰਾ ਪਾ ਕੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਸਾਡੀ ਫਰਮੈਸ਼ ਤੇ। ਅੱਜ ਕਾਲਾ ਜੋੜਾ ਪਾ ਸਾਡੀ ਫਰਮੈਸ਼ ਤੇ, ਜ਼ਰਾ ਪਾ ਕੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਸਾਡੀ ਫਰਮੈਸ਼ ਤੇ। वाह जी वाह, वाह जी वाह। Audience इकट्ठी हो गई, audience इकट्ठी ऑडियंस इकट्ठी हो गई कि भाई क्या हो रहा है। मैंने वही कहा था ना कि जब सेट पे आते हैं ना तो चीजें हिलना शुरू हो जाती है। अच्छा, ये जल्दी से ब्रेक की तरफ जाएंगे ऐं ब्रेक तक वापस अची एक सवाल तो दानिश से मैं जरूर करूंगी कि भाई सुहेल साहब, ये एक ये नाइंसाफी नहीं, हम आपको नजर नहीं, पीला जोड़ा ही नजर आया, अच्छा और कोई नहीं नजर आया। ये सवाल का जवाब लूंगी मैं आपसे। टाइम है ब्रेक, तहां से मुलाकात की नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ। Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh, Salam Sindh. Welcome back. Shobi भाई बैठे बैठे हैं, शोभी भाई, शोभी भाई आप बैठे, समझ लें क्या कहते हैं, समझदार के लिए इशारा ही काफ़ी है। अच्छा जी, हिते कुझु अहिड़ियूं ॻाल्हियूं मां ज़रूरु शामिल करणु चाहियां थी जेके एक्चुअली असांजे तमामु उहे माण्हू जेके असांखे हिन वक़्तु ॾिसी रहिया आहिनि ऐं हिकु कॉमन अवेयरनेस लाइ बि इहा ॻाल्हि करण लाइ ज़रूरी आहे। असां कमु त काफ़ी उन्हनि माण्हुनि लाइ कंदा आहियूं जेके डिफरेंटली एबल्ड आहिनि ऐं काफ़ी जॻहियुनि ते अहिड़ा इदारा बि आहिनि जेके उन्हनि खे स्पेसिफिकली हिकु कॉर्नर हिकु सॼियल आहे जंहिं ते उन्हनि खे जॉब्स बि मिलनि पियूं, सभु कुझु थिए पियो, पर पंहिंजे घर में उन जी अवेलेबिलिटी खे एक्सेप्ट करणु उहो हिकु अहिड़ो मैटर आहे जेको ॾाढो मुश्किल आहे। अक्सर असां घरनि में ॾिठो आहे त जेके अहिड़ा ॿार हूंदा आहिनि जेके स्पेशली एबल्ड ॿार हूंदा आहिनि या पोइ डाउन सिंड्रोम हिकु कंडीशन आहे जंहिंसां उहे ॿार थोरा सा नॉर्मल ॿार खां उहे थोरा सा स्लो ॿार हूंदा आहिनि। उन्हनि ॿारनि खे उन्हनि जी एक्सेप्टेंस पाण करणु सभिनी खां पहिरीं त पोइ मुआशिरे में कराइण हिकु मुश्किल अमल आहे असांजी सोसाइटी में। त उन सोसाइटी में हिकु कुझु अहिड़ा माण्हू बि हूंदा आहिनि जेके बख़ूबी इन पंहिंजे फ़र्ज़ खे निभाईंदा आहिनि, जिन मां हिकु नालो तस्नीम साहिबा सां सॻु तशरीफ़ फरमा आहे। ज़रा सा मैं आपके वो एक प्यारा सा जो फूल आपके घर में है जो माशाल्लाह आहिस्ता आहिस्ता बड़ा हो रहा है, 12 साल का हो गया, 12 साल का हो गया है माशाल्लाह माशाल्लाह, माशाल्लाह। और तब उनके बारे में बात हुई थी जब वो बहुत छोटे थे, अब तो माशाल्लाह 12 साल के हो गए माशाल्लाह माशाल्लाह। जी बिल्कुल। तस्नीम साहिबा जी, कैसी मैं चाहती हूँ कि आपके लफ्ज़ों से उन तमाम लोगों, वो तमाम लोग जो हमें देख रहे हैं वो मोटिवेट हों जिनके घर में ऐसे बच्चे हैं और जिनको कभी कमरों में बंद कर दिया जाता है, जब कोई इवेंट्स होते हैं, घर में कोई मेहमान आता है तो उनको छुपाना शुरू कर दिया जाता है, बाहर जाते हैं तो उनसे लाताल्लुकी कर दी जाती है। ज़रा उनके लिए मैं चाहती हूँ कि कुछ अल्फाज हम ऐसे रखें कि उनको समझ आ जाए कि वो भी हमारा ही हिस्सा है ना। बिल्कुल ऐसा ही है। देखिए जो माँ होती है ना, माँ के लिए सारे बच्चे बराबर होते हैं। इसी तरह से हमारा मुल्क, हमारा माशरा भी माँ है। तो अगर हम माँ वाला किरदार सारे अदा करना चाहें ना, ख़ासकर हम अपने तंजिया नज़रें, तंजिया जुमले, दूसरे को टीज़ करने वाले इशारे, इस तरह की चीज़ों पे हम कंट्रोल कर लेना तो माशरे में बहुत सुधार आ जाता है। मैं आपको बताती हूँ कि देखिए कोई ऐसी शॉप नहीं है दुनिया की कि आप जहाँ से जाओ और जाके औलाद ख़रीद के लाओ। अल्लाह क्या बात की। तो आप ये देखें कि जब अल्लाह ताला ने आपको, मैं हमेशा कहती हूँ we are selected, we are blessed और कीप स्माइल, आप हमेशा स्माइल, क्योंकि हम चुने हुए लोग हैं। सिर्फ एक चीज़ जहन में रखें। अच्छा, इसके बाद हमारे जो इम्तिहानात आजमाइश शुरू होती है ना, वो हमारे इर्द गिर्द के लोगों से होता है। सबसे पहले अगर मैं ब्लेस्ड हो गई हूँ या आज मेरी मुस्कुराहट है ना, उसमें सबसे पहले मेरे हस्बैंड का हाथ है, क्योंकि जब तक फादर, एक मर्द, एक बाप ये कबूल नहीं करेगा कि देखिए जहाँ ये औरत का कसूर नहीं है, सबसे पहले आपको ये देखना है कि औलाद के मामले में हम एक दूसरे को ब्लेम दे रहे हैं, रिज़्क के बारे में एक दूसरे को ब्लेम रहे हैं, सारी आर्गुमेंट छोड़ दें। रिज़्क भी वक्त पे आपको मिलेगा, शुक्र करने पे, सब्र करने पे आपको बाकी चीज़ें भी ऐसी ही मिलेंगी। और औलाद अगर वो जान इस दुनिया में आई है। तो उसके पालने की जिम्मेदारी इस वक्त शायद बज़ाहिरन आपके कंधों पर है, लेकिन वो कहते हैं ना रिस्क देने का वादा तो खुदा ताला ने किया है। बिल्कुल, उसने उस जान को इस दुनिया में भेजा है तो उसके रिस्क के साथ ही भेजा है। उसने आपके रिस्क में इजाफा किया। इजाफा किया है, बिल्कुल। वो इतनी ब्लेसिंग्स है ना, आप सोच नहीं सकते हो। सबसे पहले तो आपके अपने जो है ना वो आपकी जिंदगियां, आपकी लाइफ बदल जाती है। मुझे नहीं पता कि मैं अगर अपने आप को कंपेयर करूं कि आज से 10 साल पहले मैं लूँगी, क्योंकि हम लोगों ने welcome किया बाकी लोगों की तरह कि हाँ भाई, और हमारे जो हॉस्पिटल्स, इदारे और जो पूरे प्रोसेस होते हैं ना, अभी तक इतने ज़्यादा मॉडर्न या हमारे पास मॉडर्न टेक्नोलॉजी नहीं आई है। यही होता है कि आप सबसे पहले तो मुंह भर के कह देते हो कि आजकल तो जो है ना बच्चा ज़ाया कर देना ये तो आम चीज़ है। आपने क्यों नहीं इस तरह किया, आपने इसको पालने का। अब तो ये जो अल्ट्रासाउंड है, अल्लाह भला करे, आप प्लीज़ प्लीज़ मैं आपके प्लेटफॉर्म से कहूँगी लड़का लड़की जेंडर देखने के लिए अल्ट्रासाउंड यूज़ नहीं करें प्लीज़। आप देखिए, welcome करें आपकी औलाद। अगर आपको डॉक्टर्स कहते हैं कि कोई बड़ी ऐसी बात है कि मतलब इस बच्चे को आप एक्सेप्ट नहीं कर सकते या दुनिया में नहीं ला सकते, तब इंतहाई कदम उठाएं। आप इन चीज़ों का मिसयूज़ नहीं करें। नहीं हमारे करें, सही। पहले कौन से इतने हम फरिश्ते हैं या हमारे सवाब हैं, गुनाह, हमने अल्लाह को मुंह दिखाना है, एक दिन जाना है, इस जिंदगी का खात्मा है। आप कत्ल कर रहे हो। पढ़ी थी, बिल्कुल, आप ये तो सीधा साधा कत्ल ही है ना। कहते हैं कि 20 दिन में जब कोई मदर एक्सपेक्ट कर रही होती है तो 20 दिन में उसकी जो जान है वो बनना शुरू हो जाती है, 3 महीने में पूरा बेबी बन जाता है। मैंने 7 मंथ्स में एक जिंदा जान को अबॉर्ट करते हुए देखा है। ये तो आम कॉन्सेप्ट, ये मुझे ये पाल नहीं आती। ये वही कत्ल है जैसे आप एक कोई किसी जवान आदमी का कत्ल कर देना, ये वही कत्ल है जो आप 7 महीने में कर रहे हैं। तो इसका गुनाह दुनिया में आने से पहले ही आप कर रहे हो। दूसरी बात ये कि देखिए, आप अगर माशा ताउन से मुराद ये कि आपके जॉइंट फैमिली है, अगर आप अकेले रहते हो, हर कदम पे उस औरत को ज़रूर सपोर्ट करो, उसको ज़रूर करो। मैं ये समझती हूँ कि जिस वक्त आपको सपोर्ट मिलती है ना, आप चौड़े हो जाते हो, आप बाहिम्मत हो जाते हो। मैं आपको बताऊँ, मेरा छोटा सा था और इसमें सबसे बड़ी चैलेंज आपको ये देखे, जैसे मैं हूँ, मेरे हमारे ननिहाल, ददियाल, ससुराल, कहीं बच्चे डाउन सिंड्रोम, मैं तो ब्लेस्ड हूँ कि डाउन सिंड्रोम बच्चे फ्रेंडली होते हैं। आप उन बच्चों, उन पेरेंट्स को देखें जिनके ऑटिस्टिक बच्चे हैं, SPD पे एक्स्ट्रा हाइपर बच्चे हैं, उनकी हिम्मत देखें जो सिर्फ लेटे हुए हैं और माएँ उठा उठा के इतने बड़े बच्चों को फिर रही हैं। तो आप प्लीज़ ताउन करें, उनके ऊपर तरस ना खाएँ, हमदर्दी ना करें, उनकी मदद करें। तो हम लोग कहीं भी जाए ना, तो वो अगर हम एक नॉर्मल बिहेव कर रहे हैं ना, तो जैसे मैं पोर्ट ग्रैंड गई तो वहाँ पर एक बहुत बड़ा जैसे दानिश साहब वगैरह इस तरह का ना सिंगर म्यूजिकल इवेंट था, तो हम लोग भी चले गए। वो छोटा सा, अभी मेरा बच्चा 1.5 साल का तकरीबन 2.75 साल, तो मैं बिल्कुल वही रिएक्ट कर रही थी जैसे मैंने बड़े 2 बच्चों को पाला और वो किया, क्योंकि मेरा जज्बा यही था कि इसको लेके साथ चलना है, इंडिपेंडेंट करना है, डिपेंडेंट नहीं रखना, क्योंकि आप मैं इस दुनिया में ना हो तो यही होगा कि हम ट्रैफिक सिग्नल्स पे भिखारी बना रहे हैं, इनकी लूट मार कर रहे हैं, अज़ा इनके तोड़ के कर रहे हैं। प्लीज़ ऐसा नहीं सोचें, आप इनके ऊपर थोड़ा काम करें, अल्लाह ताला आपको डबल देगा। अच्छा, ये आपने बड़ी एक प्यारी बात की है कि आप शुरू से उनके ऊपर काम करना स्टार्ट करें। वो डिफरेंटली सीखते हैं, लेकिन वो स्लो सीख जाते हैं। हाँ बिल्कुल, लेकिन वो सीख जाते हैं। और एक जब आप औलाद की बात करते हैं ना, तो हमारे पास काफ़ी लोग ऐसे भी हैं दुनिया में, और आजकल तो इतने हमारी हाइजीन की वजह से, हमारी डाइट की वजह से, बिल्कुल हमारे पास बहुत सारे ऐसे केसेस आ रहे हैं जो लोग तरस रहे हैं औलाद के लिए। आप सोचें, अगर आपके पास ऐसा बच्चा है और आपके पास हेल्दी जो नॉर्मल जो बच्चे हैं, जिसको हम बज़ाहिरन नॉर्मल समझते हैं हम अपनी ज़हनियत के हिसाब से, अगर आपके पास वो बच्चे हैं तो शायद आपको उसकी वैल्यू पता नहीं चलेगी। लेकिन आप उस माँ को जो 20 सालों से 30 सालों से वो इंतज़ार कर रही है अपनी औलाद का, अगर उसकी गोद में डालेंगे, आपको एहसास होगा उस माँ की जो एक कैफियत है, उसको देख के एहसास होगा कि औलाद कितनी बड़ी नेमत है। उस सिर्फ वही समझ सकती है। अच्छा, जॾहिं औलाद जी ॻाल्हि थिए थी त सिर्फ़ औलाद खे दुनिया में आणणु ई हिकु पेरेंट जी रिस्पॉन्सिबिलिटी न आहे, सिर्फ़ दुनिया में कोन आणिणो आहे, उन जी अॻियां बि रिस्पॉन्सिबिलिटी संभालणी आहे। जॻह जॻह ते मुआशराती तौर ते, इल्म जे तौर ते, हर जॻह ते असांखे इहो ख़बर आहे त उनखे बाशऊर मुआशरे में बाशऊर इंसान बि ठाहिणो आहे, जंहिंजो क़दम असांजा स्कूल वारा बि खोड़ सारे जॻहियुनि ते ॾाढो बख़ूबी निभाए रहिया आहिनि। शाहिद साहिब, तव्हां जी तरफ़ अचणु चाहींदमि, उहे ॿारड़ियूं स्पेसिफिकली اسپيسفڪلي مان ٿورو سو پنهنجي ٻارڙين تي ٿورو سو فوڪس ڪرڻ چاهيان ٿي because ٻار به اسان جي سوسائٽي جو حصو آهن پر وري به اسان وٽ هن وقت به ڪافي سارا اهڙا ماڻهو آهن جيڪي پٽن کي فوقيت ڏين ٿا ڌيئن جي اولاد تي. جيڪي ٻارڙيون آهن انهن جي تعليم اسپيسفڪلي ان ڪيٽيگري ۾ جيڪا لوئر مڊل ڪلاس ڪيٽيگري آهي ان ۾ ڪيئن ٿا ڏسو؟ سڀ کان پهريون ته اهو ڏٺو وڃي ته علم جو هجڻ لازمي آهي ۽ ان جو مائنڊ فريش هجي پر هڪڙو پيء جيڪو اسڪول ۾ ڇوڪري پڙهي ٿي ۽ اهو ٿري ۾ ئي ان کي ڪڍي ڪري ڪم تي ٿو لڳرائي. هڪ بنگلي تي ڇوڪري ڏئي ٿا ڇڏن جيڪي ڏينهن رات اتي رهي ٿي ۽ هن بنگلي مان هن کي 25,000 ملن ٿا. علم جي بنسبت هو چئي ٿو علم پڙهي ڪندا ڇا؟ ڪرڻو ڇا آهي هن کي؟ هن جي هڪ مائنڊ نيگيٽو آهي. جڏهن ته هو علم هڪ وڏي اهميت رکي ٿو. هو ئي معاشري ۾ اڳتي هلي ڊاڪٽر انجنيئر ٿين ٿا، ايئر هوسٽس ٿين ٿا، پائليٽ ٿين ٿا. علم ئي آ نه سٺي ۽ بري جي پهچان ڪير ٿو ڏيارائي علم آ. هاڻي ڪٿي توهان ڪنهن محفل ۾ ويٺا آهيو جنهن ٻار کي علم هوندو اهو سوچي سمجهي ڳالهائيندو ۽ جيڪو اڻ پڙهيل هوندو اهو ڏسندو نه ته هتي چار ماڻهو ويٺا آهن هو شروع ڪري ڏيندو هن کي اها به خبر نه پوندي ته مون کي ڪهڙا الفاظ يوز ڪرڻا آهن هو شروع ڪري ڏيندو ان ۾ ڇا جي ڪمي آ علم جي ڪمي آ علم جي ڪمي آ ۽ جيڪڏهن اسان جي سوچ پازيٽو آ ۽ اسان پنهنجي ٻارن کي علم ڏيون ته اهو ڪيترو اڳتي هلي فائدو آهي. ڇا اهو ٻار جيڪو مهيني ۾ 25,000 کڻي ٿو. اسان جي مطلب پاڙي ۾ اهڙيون به ٽي ڇوڪريون آهن جيڪو پيء صبح جو بنگلي تي ڇڏي ايندو آهي شام جو وٺي ايندو آهي پر ڇوڪرين کي 25,000 ملندا آهن مهيني ۾ 75,000 ڇا اهو جائز آهي؟ هاڻي هن جي پٽ کي پوئين سال مون نائنٿ ڪرائي آهي هن کي ويهاري سمجهايو ته هن کي پڙهايو ميٽرڪ ڪرايو هن کي ڊپلوما ڪرايو هي اڳتي هلي سٺو آفيسر ٿيندو. نهين ميڊم ڪجھ نهين ڪر سڪتي ڪيا ڪري گا يه مهيني ڪي 50,000 ڪما رها هي فليٽون پي يه لائيٽ لگا رها هي بينگلور مين ڪام ڪر رها هي پڙھ ڪي ڪيا ڪري اس ڪي باپ ني پڙهائي جو يه پڙهي گا اڇا ان جو ئي پٽ وري ستين ڪلاس ۾ پڙهي ٿو هن تي زال مڙس توجه ڏين ٿا ته هي آفيسر ڪنداسين ۽ جيڪو وڏو پٽ مهيني ۾ 50,000 ڏي ٿو هو احساس ڪمتري ۾ چپ ڪري بيٺو آ ته ميڊم ڪجھ نهين ڪر سڪتا ماء باپ ڪي آگي. ڪيونڪه هو مجهي پڙهانا نهين چاهه رهي مين پڙهنا چاهه رها هون ان ڪي آگي 50,000 ڪي اهميت هي ميري اهميت نهين هي ته هڪ پيء ماء جي سٺي سوچ جيڪڏهن هڪ ماء وٽ پنج ٻار آهن ته هوء ايڪول کڻي هلي ائين نه ته ٽن کي ڪاروبار بڻائي ۽ ٻن کي علم جي طرف کڻي اچي. اڇا ڇو هي مان ضرور ڄاڻڻ چاهيندم هي ته توهان هڪ ڪيس ٻڌايو پيا کوڙ سارا آهن اهڙا ڪيس کوڙ سارا اهڙا ٻيا به ڪيسز آهن. ميڊيسن ڪي ايڪسپائري بيچاري نهين پڙھ سڪتي. نهين پڙھ سڪتي. ميري پاس ايڪ سوشل وو ڪيس آئي انهون ني ڪها ڪي هماري بهو ني نا اپنا بچه مار ديا يه اس يه قاتل هي يه اب آپ خود سوچي ايڪ دم مين پريشان هو گئي ڪيونڪه مين مائون ڪي عزت ڀي ڪرتي هون اور بهت زياده فوڪس هوتا هي ڪي عورت جب ماء بنتي هي نا اس ڪو ٿوڙا سا آپ اتنا رليف دين ڪي اس ڪي سني ڪي وو اس وقت ڪيا ڪهه رهي يقين ڪري وو هسٽري ڪرتي هون ان ڪي والي بات علم ئي نهين ٿا اس ڪو پتا ئي نهين ٿا بيچاري ڪو ڪي وو دوائي ايڪسپائر هو چڪي هي. ها يه تو ايسي تو بڙي ڪيسز آتے هي ميڊم يه هوتا هي ايڪ تو اس ڪو گهر ۾ ٽارچر ديي جاتي هين اس ڪو ڊاڪٽر ڪي طرف ليڪي نهين جاتي هين اس ڪو ٽريٽمينٽ صحيح نهين ملتي اهو هڪ الڳ مسئلو اسان جي سوسائٽي جو. آپ ديکين جو ماشاءالله سي اڇي خاصي پڙهي لکي لڙڪيان هين نا وو هر منٿ ۾ ڊاڪٽر ڪي پاس جاتي هين اور هر مهيني ڪي پروگريس ليتي هين مگر جو عام گهرون ڪي عورتين ان ڪو گهر ۾ پريشرائز ڪيا جاتا هي ان ڪو هاسپيٽل ڪي طرف ليڪي. شاهده صاحبه انهن ئي گهرن ۾ ٿيندو آهي جيڪي ميجارٽي جيڪي ڪيسز آهن اهي لوئر جيڪو طبقي جا گهر آهن ميجارٽي ڪيسز ان ۾ اسان کي نظر ايندا آهن اهڙا. هو ٻار اندر مري ويو آهي هن ويچاري کي خبر ئي ناهي جڏهن هو هاسپيٽل پهچندا آهن ته هن کي اها خبر آهي ته ٻار اندر مري چڪو آهي ماء جي زندگي خطري ۾ آهي. الله. پوء هن جو اهو ئي آهي ته. بهت ريشو بڙھ گئي هي خواتين ڪي تو. ابي تو ڪجھ دن جو يي پتا چلا ڪي ڊفينس ۾ 2 لاک ۾ هڪ بچا عورت بيچ رهي هي. مجبور هو گئي نا هماري مجهي ايڪ وو بيوا عورت ني ڪها ڪي ميڊم آپ ڪو بچا چاهيي ٿا نا تو آپ مجهي 1 لاک ايڊوانس دو مين آپ ڪو بچا لا ڪر ديتي هون وو اصل ۾ ميري نند ڪي بيٽي هي ڪهڙي ڪسي افسر ڪي بيوي هي جي ان ڪي گهر ۾ سب ڪجھ هي بنگلي گاڙيان نوڪر چاڪر مگر 11 سال سي اس ڪي پاس بچا نهين هي ديکي يي وهي بات آ گئي نا اولاد ڪو ترس هي اب وو بيچاري حالانڪه اس ڪا شوهر دوسرون ڪو جاب دلاتا هي ان ڪي ماسٽر ڪواليفڪيشن هي وو نڪلنا چاهتي هي مگر ميان اس ڪو ڪهتا هي ڪي تم نڪل ڪي ڪيا ڪروگي مين تمهين 1 لاک ديتا هون ٺيڪ هي اب وو مجهي ڪهه رها ڪي آپ ميڊم اتني بٽائي آباد ۾ بيٺي هو اس ڪو ڪهين سي بچا لا ڪر دو ٺيڪ هي مين ني اس عورت ڪو بولا ڪي مجهي ليڪر چلو ڊفينس ۾. हाँ। मैं गाड़ी में बैठती हूँ, उस औरत से व्यूज लूँ कहीं हमारे 2 लाख भी चले जाए, बच्चा भी ना हाथ में आओ बीच में, क्योंकि रिश्तेदारी है। रिश्तेदार। नहीं, ये एक अलग है। इसके लिए अच्छा, इस पे- वही अवेयरनेस की लीगल अभी legal आप देखिए documents हमारी होने चाहिए। गुलकारा हदीका कियानी, माशाल्लाह, आज वो बेटा कैसे बड़ा हो गया और बड़ा हो उनकी गया है, मोहब्बत की माशाल्लाह, माशाल्लाह। मोहब्बत की तो मिसालें दी जाती हैं, लेकिन उन्होंने लीगली भले 2005 में अच्छा, जलजले से इस पे भी हम ज़रूर बात करेंगे कि वो बच्चे जो माज़रत के साथ, पर उहे ॿार जेके रोडनि ते, रस्तनि ते विकामजंदा आहिनि ऐं उहे ॿार जेके सही प्रॉपर तरीक़े सां तव्हां वठी सघो था, इंशाअल्लाह इन ते बि थोरी सी डिस्कशन थींदी। वञणु चाहियां थी मां सुहेल दानिश साहब की तरफ़। बड़े गौर से आप बातें सुन रहे हैं ना? बिल्कुल, ये बातें सुनने वाली हैं और आज तो ऐसे तीन औरतें, तीन कहानियां नजर आ रही हैं हमें। बिल्कुल, मैंने कहा आप लेडीज को इंटरप्ट करें तो गुस्सा कर जाती हैं। ये सही बात, लेकिन आज तो कुछ ऐसी लेडीज हैं कि आप इंटरप्ट कर भी नहीं सकते। मैं पूरी नहीं पढ़ी, आप कहाँ जाएंगे? कुछ शामिल करें। चलिए। आप बैठे हैं बालिम पे मेरी मौत का जोर चलता नहीं। आप बैठे हैं बालिम पे मेरी मौत का जोर चलता नहीं। आप बैठे हैं बालिम पे मेरी मौत का जोर चलता नहीं है। आप बैठे हैं बालिम पे मेरी मौत का जोर चलता नहीं है। क्या करूं है जताए तू है कि ये दिल अब संभलता नहीं है। क्या करूं, हर जगह अब तो तू है कि ये दिल अब संभलता नहीं है। तेरी नजरों का दिल है ये सारा, क्या करूं ये जाहिल बेचारा। तेरी नजरों का दिल है ये सारा, क्या करूं ये जाहिल ये सारा। कुछ बोलो भी तुम नजरों से कि ये उर्दू समझता नहीं है। कुछ बोलो भी तुम नजरों से कि ये उर्दू समझता नहीं है। आप बैठे हैं बालिम पे मेरी मौत का जोर चलता नहीं है। आ बस जा तुम इस शहर में जिस शहर में है मेरा ठिकाना। आ बस जा तुम इस शहर में जिस शहर में है मेरा ठिकाना। रोशनी कर दो मेरे मकान में, रोशनी कर दो मेरे मकान में, यहाँ सूरज निकलता नहीं है। आप बैठे हैं बालिम पे मेरी मौत का जोर चलता नहीं है। आप बैठे हैं बालिम पे मेरी मौत का जोर चलता नहीं। जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त। भाई, ये इतनी एनर्जी आती कहाँ से, पहले ये बताएं जरा। जल्दी से ब्रेक की तरफ जाना है। गेस्टों को देख के आ जाती है। गेस्टों। वो पीले जोड़े वाला सवाल तो हम भूल ही गए थे यार, ये गेस्ट से मुझे याद आया। मैंने इसलिए कहा था सुबह सुबह फ्रेश तैयार हो और सबको फ्रेश कर दो। सबको ये जरा ये सवाल अभी भी है, ये सुहेल दानिश साहब ये वापस आके हम जरा इस पे तबसरा करते हैं। वक्त है ब्रेक जो, तव्हां सां मुलाक़ात कंदो नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। Welcome back. अच्छा जी, ब्रेक थी वेंदी आहे पर असांजी ॻाल्हियुनि ते ब्रेक जेका आहे उहा मुश्किल ई लॻंदी आहे। अॼु त उहो बि एॾो ख़ूबसूरत माहौल आहे मुंहिंजे शो जो, ॾाढो एक्टिव माहौल आहे। सभिनी घरनि में अगरि सुबुह ईअं थी वञे त छा ई ॻाल्हि हुजे। सुबुह सुबुह जो सुस्तियां नज़र आ रही होती हैं घर में, न जाने क्या क्या हो रहा होता है। अगर हर सुबह इस सुबह की तरह हो तो क्या ही बात हो, क्या ही बात हो। अच्छा जी, प्रोग्राम जे इख़्तिताम जी तरफ़ आहियूं असां, पर उहा ॻाल्हि असां न छॾींदासीं। ये पीले जोड़े के पीछे क्या कहानी थी? पीले जोड़े के पीछे यही कहानी थी, आज सुबह सुबह सारे बहुत अच्छे लग रहे थे और उनका जो पीला जोड़ा है वो सबसे डिफरेंट लग रहा है और प्यारी लग रही है। और वो पाकिस्तानी अंजुमन होती थी ना, तो आज ये सिंधी अंजुमन लग रही है। हाँ, इसीलिए हमारा जो ये जो कैमरा जो लगा हुआ है ना आंखों में, वो वहीं गया। भाई ग्रे और सुरमाई को भी कह दें। नहीं, ये काले से थोड़ी मुशाबहत है इनके जो ड्रेस के अंदर, और जो खुद ने पूरा काला पहना हुआ है, मैंने पहना हुआ है। और हम दोनों आपके लिए कह देता हूँ, सावा जोड़ा पा साडी, अपने शोर की फरमाइश पे ग्रे जोड़ा पा साडी। हाँ, फिर ठीक है, अब जरा बराबर हो गया, अब जरा दिल जरा हल्का हो गया, नाश्ता हजम हो गया, हजम हो गया, बिल्कुल बिल्कुल सही बात है। अच्छा जी, जल्दी सां हिकु कुझु मिंट असां वटि आहिनि त मां चाहियां थी त हुनखे सही तरीक़े सां यूटिलाइज़ कयो वञे। कुझु ॻाल्हियूं अहिड़ियूं थी रहियूं हुयूं जेके ईंदड़ वक़्त में शयूं थियण वारियूं आहिनि। त तस्लीम साहब, आपसे स्टार्ट करना चाहूँगी, एक किसी अवेयरनेस, किसी ड्राइव की बात हो रही थी, जल्दी से। बिल्कुल, हम ब्रेक में बात कर रहे थे, पाकिस्तान में सब पहली दफ़ा अवेयरनेस एक हम लार्ज पैमाने पे इंटीरियर में जा रहे हैं, सिंध से स्टार्ट कर रहे हैं और इंशाल्लाह पूरे पाकिस्तान को लेंगे, क्योंकि हमारे छोटे छोटे जो कस्बे, टाउन, सिंध के कौन से कॉर्नर से स्टार्ट हो? हम लोग मीरपुर खास, मिठी और उमरकोट, इन तीनों को, हाँ पूरे हम लोग इंशाल्लाह नवाबशाह और मोरो सब हम लेंगे, इवन के जो हमारा घोटकी वगैरह सबको लेके और अवेयरनेस देंगे। मैं चाह रही हूँ कि आप सब उसमें कहीं बढ़ चढ़ के, कहीं वो थर भी इन्वॉल्व हो रहा है उसमें, क्योंकि मुझे लगता है वहाँ अवेयरनेस की बहुत टैलेंट बहुत है वहाँ पर, अवेयरनेस की वहाँ पे जरूरत। हमारी फर्स्ट ड्राइव ही यही है कि मीरपुर खास पे हम मिट्टी और उमरकोट इन तीन शहरों को एक जगह जमा कर रहे हैं और हम हर डिपार्टमेंट से लोगों को ले रहे हैं ताकि उनमें ज़्यादा ज़्यादा अवेयरनेस हो और वो फिर उनको सपोर्ट करें, क्योंकि जब तक आप ऊपर से लेकर नीचे तक के लोगों को मिला के नहीं चलेंगे, मतलब डिपार्टमेंट्स को, लोग ऊपर नीचे वाला नहीं, डिपार्टमेंट्स को सबको मिला के आप चलेंगे तो एक कारवां आपका रवां दवा होगा और अच्छा मैसेज भी जाएगा और काम भी अच्छा होगा इंशाल्लाह। इंशाल्लाह। हिते जी कुझु शयूं हुयूं जंहिंजे बारे में डिस्कस थी रहियो। ॾिसण वारनि खे इहो पैगाम आहे त चओ मिलिजी गॾु कमु कयूं उन्हनि ॿारनि जे लाइ जेके तइलीम खां महरूम आहिनि ऐं गुरबत जी वजह सां तइलीम हासिल नथा करे सघनि, त अहिड़नि ॿारनि खे असां अॻिते वधायूं जेके पंहिंजे मुल्क जो, पेरेंट जो ऐं उन हेल्प करण वारनि जो नालो रोशन कनि। इंशाल्लाह इंशाल्लाह। ऐं तव्हां चवंदा आहिनि त पहिरियों क़दम तव्हां खणो, उन खां पोइ हिमत जेका आहे उहा ख़ुदा ताला पाण ई खणी छॾींदो आहे। बाक़ी ॿुधण वारा थोरो साथ ॾियनि त इंशाल्लाह अॻिते वधंदासीं। इंशाल्लाह इंशाल्लाह ज़रूर। अच्छा जी, यहाँ आना चाहूँगी और जैसे सुहेल दानिश साहब, आपने तो अपनी बड़ी मुश्किल से लेकिन जगह बना ही ली है माशाल्लाह से बड़ी अच्छी जगह बनी हुई है आपके। लेकिन जो लोग हैं जो नहीं बना पाते, जो आज भी बड़ा एक बहुत सारा एक टैलेंट है जो घरों में बैठा हुआ है, उनके लिए क्या कहना चाहेंगे और क्या टिप? बस उनके लिए टिप यही है, मेहनत करें और अपने सीनियर्स की इज्जत करें, बड़ों की रिस्पेक्ट करें, इंशाल्लाह आप ज़रूर कामयाब होंगे। इंशाल्लाह इंशाल्लाह ज़रूर। Thank you so much मुंहिंजे टिनी महिमाननि जो असांजे प्रोग्राम में शामिल थियण जो, ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हियूं करण जो, बड़े ज़बरदस्त गाने सुनाने के लिए भी बड़ा शुक्रिया। और इतनी जल्दी नहीं छोड़े आपको, एक कुछ और भी सुन रहे हैं हम, क्या सुन रहे हैं? अब भंगड़ा करते हैं, भंगड़ा। हाँ, ये तो सुहेल दानिश सेट पर आए हो, भंगड़ा ना हो ऐसा कैसे हो सकता है? बिल्कुल ऐसे। यार जरा थोड़ा जोर से कर दीजिएगा, टेबल वेबल जरा आगे पीछे। नया लाना आपने, नया लाना, इसको उठा ये। हाँ, सोफे भी हो जाए तो कोई मसला नहीं है, अभी कर देते हैं। पहले उठ गए। चले जी। कदी ते हंस बोली वे ना जिंद साडी रोल वे, वे आजा दिल जानिया वे कर मेहरबानिया, वे आजा दिल जानिया वे कर मेहरबानिया, अखा विच रोल वे ना जिंद साडी रोल वे, कदी ते हंस बोल वे ना। ۾। ਢੋਲ ਸਾਨੂੰ ਪਿਆਰ ਦੇ ਨਸ਼ਿਆਂ ਤੇ ਲਾ ਕੇ, ਤੇ ਹੁਣ ਸਾਡਾ ਜਾਣੂ ਨਹੀਂ ਬਣਦਾ। ਚੰਗੇ ਭਲੇ ਹੱਸ ਸਾਡੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਜਾ ਕੇ, ਤੇ ਹੁਣ ਸਾਡਾ ਜਾਣੂ ਨਹੀਂ ਬਣਦਾ। ਜਾਣੂ ਨਹੀਂ ਬਣਦਾ, ਜਾਣੂ ਨਹੀਂ ਬਣਦਾ। ਕਮੀਜ਼ ਤੇਰੀ ਕਾਲੀ ਤੇ ਸੋਹਣੇ ਫੁੱਲਾਂ ਵਾਲੀ, ਕਮੀਜ਼ ਤੇਰੀ ਕਾਲੀ ਹੈ ਤੇ ਸੋਹਣੇ ਫੁੱਲਾਂ ਵਾਲੀ, ਕਮੀਜ਼ ਤੇਰੀ ਸਾਵੀ ਤੇ ਸੋਹਣੇ ਫੁੱਲਾਂ ਵਾਲੀ, ਕਮੀਜ਼ ਤੇਰੀ ਪੀਲੀ ਤੇ ਸੋਹਣੇ ਫੁੱਲਾਂ ਵਾਲੀ। ਭਾਵੇਂ ਮਸੇ ਤੂੰ ਲਾਹੌਰ, ਅਸਾਂ ਕਰਨੀ ਨੀ ਥੋੜ। ਭਾਵੇਂ ਮਸੇ ਤੂੰ ਕਰਾਚੀ, ਤੇ ਕੁੱਲਾ ਮਿਲਵਾਸੀ। ਤੈਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਏ ਮੀਆਂ ਵਾਲੀ। ਕਮੀਜ਼ ਤੇਰੀ ਕਾਲੀ ਤੇ ਸੋਹਣੇ ਫੁੱਲਾਂ ਵਾਲੀ। ਬਿਸਮਿੱਲਾ ਕਰਾਂ, ਉਹ ਬਿਸਮਿੱਲਾ ਕਰਾਂ। ਈਦ ਹੋਵੇ, ਮੇਲਾ ਹੋਵੇ, ਹੋਵੇ ਕੋਈ ਸ਼ਾਦੀ, ਢੋਲਾ ਹਰ ਮੌਕੇ ਉੱਤੇ ਕਸਮ ਖੁਦਾ ਦੀ। ਈਦ ਹੋਵੇ, ਮੇਲਾ ਹੋਵੇ, ਹੋਵੇ ਕੋਈ ਸ਼ਾਦੀ, ਢੋਲਾ ਹਰ ਮੌਕੇ ਉੱਤੇ ਕਸਮ ਖੁਦਾ ਦੀ। ਅਸਾਂ ਤੈਨੂੰ ਵੇਖਿਆ ਏ ਬੜਾ ਅਜ਼ਮਾ ਕੇ, ਤੇ ਹੁਣ ਸਾਡਾ ਜਾਣੂ ਨਹੀਂ ਬਣਦਾ, ਤੇ ਹੁਣ ਸਾਡਾ ਜਾਣੂ ਨਹੀਂ ਬਣਦਾ। ਢੋਲਾ ਸਾਨੂੰ ਪਿਆਰ ਦੇ ਨਸ਼ਿਆਂ ਤੇ ਲਾ ਕੇ, ਤੇ ਹੁਣ ਸਾਡਾ ਜਾਣੂ ਨਹੀਂ ਬਣਦਾ, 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 ਜਾਣੂ ਨਹੀਂ ਬਣਦਾ, ਜਾਣੂ ਨਹੀਂ ਬਣਦਾ। ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਯੋ ਅਸਾਂਜੋ official YouTube channel Sindh TV HD ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।